से मोर सबे गीत है तो राग में है। अच्छा, तो सुनो इंजोत के। हाँ। जग में जन्म ले ले जीव कुल मनी भेली। अब आगे का कहते हैं ओहदार जी इस गीत के 10-11 राग में हमरे के गाय के सुनाए रहे। एक गीत, एक ठो गीत के। हाँ हाँ। 12 गो राग में हम गाय के। हमरे कर भारत माता भाई बहिन हमर नाता, मेघनाथ गुण थे ओ सब लौकथे, कौन मोती चमकथे कौन हीरा दमकथे। नवा बिहान भेलक नवा बिहान भेलक नवा बेर युग थे, का भाखा बोलथे का संदेश बाटथे। केहू कोनो पूछेला इशारा करेला रे, मरल बताएला चिन्ह के देखाएला रे। जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागेल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाइल जेकर रचना में, जेकर गीत में झारखंड कर जो ठेठ स्वरूप है, जे पारंपरिक ठेठ रूप है, जे गवई शब्द का रूप है, जे ग्रामीण जीवन कर जे स्वरूप है, से कर झलक मिलेला। पुरना आदमी है, इनकर जे समकक्ष कर आदमी मन हैं रहें, एखन तो कोई नखे बाचल, कुछ कुछ आदमी मन हैं, लेकिन फिर भी हम के लाइल इनकर से छोटे हो गए। और आज हम आए जाए खुट्टी कर्रा गांव और आपने मन से आज भेंट करवाइल मेघनाथ ओहदार से, जे नागपुरी साहित्य संस्कृति कर विकास में बहुत सुंदर काम कर रहे हैं। आकाशवाणी में इनकर बहुत सारा गीत बाजत रहे, एखनो बाजेला। बहुत सारा किताब लिख लें जेकर में साहित्यिक रूप से भी रिज रंग से भी संबंधित बहुत सारा गीत बन है। मसाल एक इनकर किताब है जो साहित्यिक पक्ष के ज़्यादा मजबूती प्रदान करेल। तो चलो उनकर से भेंट करवाइला। बाबा सबसे पहले आपने के जोहार है बाबा। आपने एखन कोनो लखे चलत हो, बाजार भाव ठीके है। अपन स्वास्थ्य के तो समय तो के नहीं चिन्हेला। हाँ हाँ। से लखे में मुखो धीरे धीरे डोरियाते लगत है। रहलक बात एखनो ले, लेकिन रिझ रंग हले है मन में। कहे ना तन बूढ़ा होला लेकिन मन बूढ़ा नहीं होला। हाँ हाँ। वही समझो कि मन एखनो में नौजवानी है, तन भले बूढ़ा हो गए। तो आज एखन मोटा मोटी मोर स्वस्थ ठीके है। आगे बोलो। एखन कितना उम्र होवत हुई आपने कर? चूँकि एखन मोर 88वां बरस चलत है। अच्छा। और एखन भी उसन कोनो कमजोरी तो नहीं बुझाएला। हाँ। लेकिन बढ़ नहीं ना गए उसन बुढ़ापा कर, लेकिन साधारण रूप में कहल जाए तो कोनो ऐसन खास कमजोरी भी नहीं लागेला। हाँ। एखनो ले मोय गीत मन गाय लो ना। अच्छा अच्छा। हाँ, स्वस्थ हैं कहो। हाँ। इतना उम्र में तो आदमी बहुत आदमी दुनिया में भी न खाएँ और इतना स्वस्थ है, देख के आनंद लागेल। चूँकि नागपुरी शाही संस्कृति कर आपने मन पुरोधा हैं, आपने मन खड़ा कर रहे हैं। बहुत ऐसा है बाबा जे आपने के जाना है ना, आपने कर गीत सुन है, देख है, आपने के बहुत आदमी मन जाना है ना। लेकिन एखन नया पीढ़ी कर आदमी मन चूँकि पुरना आदमी मन के नहीं जाना है ना, तो हम चाहे ले छोटा सा आपने कर जे जीवन जर्नी शुरू होलक से कर एगो परिचय आपने बताया देवाएँ। हाँ, मैं तो अखरा कर रिजवार रहूँ बाबू और एखनो ले अखरा में उतरो ना। नागपुरी गीत गावे सीखो। अंगना में माए बहन मन गावत रहे, मोके गीत में रुचि रहे। उकर बादे अंगना ले बाहरे निकलनो तो हिने उने मोर परिया में नचनी मन के नाच होत रहे, खोड़ा होत रहे। हाँ हाँ। तहाँ तहाँ मेला में लागत रहे तो जात रहो, तो हुआ भी मैं भीड़ जात रहो। अच्छा अच्छा। और गीत गोविंद करत रहो। मैं बजाए को जानो ना, जितना गीत जानो ना उतना रंग राग और रंग कर बजाओ बजाए लो ना, लेकिन मैं ढोलक बजाओ ना। अच्छा। अब बहुत शुरू में मैं मुरली बजात रहूँ, लेकिन पछे छूट गए। अच्छा अच्छा। ओकर बदे मेलामन में जात रहो, गीत मन गावत रहो, मौका बेरा बजाओ बजात रहो, ढोलक बजात रहो, मने मैं नगेरा भी बजात रहो। ये लखे मैं शुरू होने के रिझुआर रहो। अच्छा अच्छा। एक दिन में कम से कम 3 ठो दशहरा मेला में देखत रहो। अच्छा। एक दिन में एक रात में तो स्टेज में करत रहे, चलत रहो, स्टेज में जात रहे। मने आखरा मने खोढ़ा रहे, आखरा कहे के चाहिए। अच्छा के। अच्छा अच्छा। हाँ, हुमा कने कने से मंगात रहे नचनी मन। अच्छा। हाँ, वो नर्तकी को हु के हिंदी में। हाँ हाँ। और पेशेवार होए ना उमन एखनो ले भेटाबे हिने सिमडेगा पट्टी बटे। अच्छा। हाँ, और जे लचलागढ़ में देखबे आपने हुआ भी मैं जात रहो। अच्छा। और ओकर बाद जखन राजा मन कर चलती बनती रहे तखन जरियागढ़ में भी हाँ, हाँ। मेला दशहरा हर साल लागत रहे। हुआ हर साल मने कली कहत रहे, नचनी कहत रहे, उनके बुलात रहे, हुआ भिड़त रहो मोहो गीत गोविंद में। अच्छा। हाँ, हुआ एक ठो लुचा सिंह रहे, बहुत सुंदर गीत गावत रहे, नाव चाहे जैसन हो। हाँ हाँ, तो हमरे के झारखंड में तो पहले उसने नाम हुआ हाँ, ओहे लखे। और एक ठो बहुत सुंदर गवैया हैं और एखन तक वो हैं, वो 1 8 बरस 2 बरस कर छोट हो गए हो, लेकिन मैं उनके भी पहले एक नुले दादाई कहो ना, वो है कहे रामवृत सिंह। अच्छा। लापा कर है एखन की एखन वो हटिया धोरुआ में रहे ना। अच्छा। अपन बेटा संगे, उनकर बेटा भी बढ़िया गायक हैं, उनका नाम है के राम प्रवेश सिंह। अच्छा अच्छा। हाँ हाँ। तो ईमन भी बहुत सुंदर गावत रहे, रिझ रंग करत रही, ईमन भी रहे। ई लखी मोर रिझ रंग बढ़े के लागलक। अच्छा। तब मन में एक ठो भावना जागलक, वो ठिना मैं कोनो ठिना होड़ाबाजी करत रहो। होड़ाबाजी कर मतलब नागपुरी में अंग्रेजी में उनके कंपटीशन कहे ना। हाँ हाँ हाँ। और हिंदी में प्रतियोगिता कहे ना। हाँ हाँ। तो ओहे होड़ाबाजी में मैं अपने के समझे के लागलो कि कैसे मोय के खो नी मने हरुआतो और मोय नहीं हारतो, यही मन में विचार जागलक। अच्छा। तो सेहे खन मोर मन कहलक कि पाझरा पानी फूटी तो छोटे रही तो पानी बहते रही। बिल्कुल। और एक ठो डोभा है, कतनो पानी रही लेकिन वो अटाई जाई। से ले तोर कंठ में सरस्वती के तो बैठाओ और तो गाओ, कम से कम 3 कड़ी 4 कड़ी गीत तो गाते गाते बनाए ले। अच्छा। आते उके तो उकर जवाब भी देख पारबे तो जवाब दे, नहीं तो तोर पारी आवी सेखन तो पारी में गाओ तो दोसर के ते ठकुआई देवे। यह मोर मन में एक ठो भावना जागलक। हाँ हाँ। और बस ओहे खन मैं गीत बनात रहो कम से कम 3 कड़ी, और उकर बादे मोके कोई मुकाबला करे नहीं पारलक। 2 दिन तक मैं खेल हो अखड़ा में। अच्छा। ओके यही है। और मोर कंपिटिटर रहे, एखन भुलाए जात हो उनकर नाम, वो पबिया कर रहे का ना भुलाए गेलो एखन, बहुत सुंदर गावत रहे, क्षितिज कुमार कर कोई लागत रहे। अच्छा अच्छा। हाँ, और एक ठो प्रोफेसर साहब जे रहे डोना कॉलेज में, उनकर भी कोई भाई लागत रहे लिखे लगेला, का नाम रहे प्रोफेसर सुरेश राय। सुरेश राय। सुरेश राय, उनकर नाम अलगठे है लेकिन भुलाए गेलो एखन नहीं आई होते। उनकर से संजोग से भेंट हो रहे, हमें बनकर शादी में आए रहे, से बारात आए रहे, भूषण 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 राय नाम रहे। बड़ा सुंदर गीत रहे, गावत रहे, बजात भी बहुत बढ़िया रहे। अच्छा। हाँ, और राग भी बहुत सुंदर जात रहे उनके। तो आपने बजाए के में का का जैसे ढोल भर बजात रहे ढोलक? नहीं, वो मांदर बजाए के सुन रहे उनके। अच्छा। हाँ, अच्छा बजात रहे। उनकर से बहुत ही ना हमरे मनकर भेंट मुलाकात भी होत रहे और वो गीत गोविंद भी करत रहे। तो कंपटीशन उनकरे से होए रहे मोर। अच्छा। हाँ, शादी बन के हुआ हम जाए रही बारात मुसरतिया बटे रहे। हाँ हाँ। तो कली भी मंगवाए रहे, जिम्मेदारे मन घर ही जाए रहे हो। अच्छा अच्छा। और हमारे मन यहाँ से जाए रही। वो गांव के नाव सटाल। अच्छा। वो गांव का नाव रहे सटाल हुए। तो जखन से गेली तखन से हम मोके तो रिझवार रहबे करो। हाँ, हाँ। और वो नमाज समय वो तो मैं नौकरी चाकरी करत रहूँ सीखने के बाद के। अच्छा। हाँ, तब उनकरे से हमरे मन लाग गेली। तब कहत रहे आज मन जोड़ी से जोड़ी आज मने काम खई थे कहत रहे। हाँ हाँ। हाँ, हुने बियाह शादी होते हमरे ने नाचे गान में रहले। रात भर बीत गलक। ओकर बादे 7 बजे जब विदा करले तो हम कहली आप मोके माफ़ करो, काले कि हमर जे मकसद रहे शादी उदी करे के लिए हम आए रहे। हाँ, हाँ। हमर विदा हो गए, हम जाती। अच्छा। ना उ हार ले ना हम हारली। अरे चल आली। अच्छा। अच्छे हमको जान रहे कहले भाई बाद में पता उनके चल कि नहीं से ये हुआ करे के मास्टर साहब है कहीं है। तो ई लखे जर्नी एक शुरू हो गया। हाँ, वो मैंने जैसे नो गीत गावत रहे ओकर उसने राग में हम जवाब देते रहे। ये बात रहे खासियत और कोनो बात। धीरे धीरे वह क्रम बढ़ते गलक। तब पाछे हम लिखे शुरू कर ली। अच्छा, ये कब कर बात रहे हुए? हाँ, ये कब कर बात रहे हुए? एखन गोठियालो से तो मुके लगेला 62 63 कर बात हबी भाई लखे लगेला। भुलाई गेलो एखन समय आई नखे। अच्छा, बातचीत आगे करब बढ़ते जाब। उ बेरा जे अपने कर पुरना आदमी मन संगे द्वंद चलत रहे जे बताला है शादी हाँ, ब्याह में, कोई ऐसा याद है कोई पुराना गीत जे उ बेरा आपने उनकर साथे जीते में या हारे में जो लागल है आपने मन, तो कोई ये गीत उसन याद है? देखो शेखन गीत हमरे मन के अखरा में चलत रहे नहीं। हाँ हाँ। जब बंगला गीत के गावत रहे उखे कहत रहे कि ई बढ़िया जानेला। अच्छा। से बंगला में भूषण राय भी बंगलाए गावत रहे। तो हमके भी मन करल कि हम इनके बंगलाए में जवाब उबाब दे। अच्छा। सेखन हम तनी मनी जानत रही बंगला के भी। हाँ हाँ। ओकर बाद अंगनाई भी गावत रहे। हाँ हाँ। ऐसा बात नहीं रहे, जनानी झूमर भी गावत रहे। तो ऐसे यही हो भी एक आठ हो। हाँ हाँ। अच्छा, गा देता हूँ, गुनगुना देता हूँ। हाँ हाँ। हाँ, ये भाव पिता कर बनाल गीत है के। अच्छा। भाव पिता के बहुत कोई जाने ना। हाँ, वो महंत रहे देवघर कर। हाँ हाँ। और वो महान कवि रहे और मोर आदर्श कवि में ओहे रहे। मोर आदर्श कवि में बंगला राग में उनके मनोना। ओकर बादे आओ देहाती फगुआ उगुआ गीत मन मर्दाना झुमर गीत मन में मोर घासीराम के मनोना। और अंगनाई उंगनाई में मैं लक्ष्मण गोप के मनोना जो गुमराह कर रहे हैं। तो वह भाव पिता कर ये गीत है कि मोटे उनकर किताब रहे 2-3 भाव पिता कर। अच्छा। काले के कंपटीशन में सभी गीत के राक्षक पड़त रहे नहीं। तो किताब मन है कि अब ना खे वो किताब के दोसर मांगल यार घर पाए ले। अच्छा। का करल जाए, अपन किताब के भी सब कोई ले गए। तो एगो भाव पिता। अच्छा, वो भाव पिता कर एक ठो गीत है। ओकर प्रसंग है बिहनिया समय कर वर्णन करत है। अच्छा। और उकन में गोपी मन कर वियोग कर दुख है। एक किस्म से वो वियोग श्रृंगार कर गीत के। अच्छा। हाँ, जो कि हिंदी में अपने मन कहबे इकर में वियोग श्रृंगार है। श्रृंगार एक रस होला साहित्य में, वह हाँ, श्रृंगार रस के उकर में, तो उकर में वियोग श्रृंगार कर वर्णन है। बता दे तो हे सजनी रे विगत हईल रजनी म्लान सुधाकर सुखा गिलो पुष्पेर माला, सुखा गिलो पुष्पेर माला, सजा मनोहर कुंजे नागर। सुखा गिलो पुष्पेर माला, सुखा गिलो पुष्पेर माला, सजा मनोहर कुंजे नागर, कुंजे नागर। प्रसुस्थित नलिनी रे, सुगंध मंद समीरे बहे निरंतरे। प्रपुष्टित नलिनी रे, सुगंध मंद समीरे बहे निरंतरे। घुन सरे सुखे खेले, घुन सरे सुखे खेले, भ्रमर निकार कुंजे नागर। घुन सरे सुखे खेले, घुन सरे सुखे खेले, भ्रमर निकार कुंजे नागर। कोकिलेरो कुसरे मोर मर्म बिदरे व्याकुलायन्तरे, बिंधिছে কুসুম সরে, বিঁধিছে কুসুম সরে, মদন পামর কুঞ্জে নাগর। বিঁধিছে কুসুম সরে, বিঁধিছে কুসুম সরে, মদন পামর কুঞ্জে ঘর, কুঞ্জে নাগর। কুঞ্জে বসি কাকিনী কি করিব বল সঙ্গিনী, উদিতা ভাস্কর। কুঞ্জে বসি কাকিনী কি করিব বল সঙ্গিনী, উদিতা ভাস্কর। ভব প্রীতা ভাবেন হরি, ভব প্রীতা ভাবেন হরি, চরণ সুন্দর কুঞ্জে নাগর। ভব প্রেতা ভাবেন হরি। কোকিলের কুসরে মোর মর্ম বিদরে व्याकुलायंतरे। यही रहे प्रभातकालीन वर्णन। हाँ। देखिए महाकवि बंगला झुमेर कर गायक भवपिता कर गीत रहे। यह लखे और भी और गीत मना है। एक ठो देख अर्जुन कहते हैं भगवान हम युद्ध करे नहीं जाप, हम युद्ध में के मारे जाप, के कर से विजय प्राप्त करे जाप, सब तो अपन है के वह प्रसंग के लेके एक ठो गीत और है। तो ये लखे जितना बहुते गीत मन है बाबू सब तो ना यही है ना। हाँ, समय के साथ तो ध्यान से भी उतर जाए, भुलाते चल गए मैं सब। अच्छा बाबा, हाँ ये तो गीत संगीत का संघर्ष होला। जोन उम्र कर आपने बात करत है, आपने कर जन्म 1939 हाँ। कर आस पास में होला, 1939। उस समय पढ़ाई कर माहौल मन कैसन रहे और आपने कतना पढ़े के पारल हैं? आपने कर जे आयु बाबा रहे से मन कतना सहयोग कर लें पढ़े लिखे में? मैं तो बाप के एके ठो बेटा। अच्छा। बाप पढ़ाई आपने पढ़ल लिखल तो पहले कर तीसरा क्लास तक कर रहे। अच्छा। माँ पढ़ल नहीं रहे। हाँ हाँ। लेकिन बाप के शिक्षा कर महत्व कर पूरा जानकारी रहे। हाँ, कि पढ़ल से का से ने होई। पढ़ाई क्यों नहीं छोड़ने। हाँ हाँ। तो सेखन तो लगभग 3 कोर्स तक कर या 2.5 कोर्स कर नियर बोर गांव से एक ठो स्कूल मिशन स्कूल रहे और पहले छोट खन छुआ खन एक एक ठो स्कूल रहे, वो तो 1 मील 1 किलोमीटर एखन कर हिसाब से रहे। हम्म हम्म हाँ, वहाँ पढ़े के जात रहो। वहाँ से तीसरा क्लास पास कर लो, ओकर बादे आलो चौथा क्लास में तोरपा। वहाँ मिशन स्कूल सेखन में चौथा क्लास में मैं 1950 में आए रहो। हाँ, ओकर बादे चौथा पाँचवा रहे उ प्राइमरी स्कूल से वहाँ पास कर लूँ। ओकर बादे हिने मिडिल स्कूल वही मिशने कर हिने हाई स्कूल बटे रहे। तोरपा में ही? मिडिल स्कूल तोरपा में, संत जोसेफ उच्च विद्यालय तोरपा। तो हुआ मैं 50 51 तो पाँचवें क्लास में गेलो, 52 में गेलो छठवां। ए लखे छठवां, सातवां, आठवां करते पास होलो, नौवा में मोर शादी होले। हाँ, तो सेखन का बियाह होत रहे से तनिक दूसरे ढंग कर होत रहे, का कहे चाहिए उके, हमर दिन समय शादी होए के लखे नहीं रहे जैसे एखन कर समय रहे। कोनो का कहे के लखे कोनो बंधन नहीं रहे सेकेंड। हाँ हाँ हाँ, आदमी मन विशेष करके बाल विवाह करत रहे। हाँ हाँ तो हमरे बाई दूध पिया छुआ तो नहीं रही दुयो बूढ़ा बूढ़ी। हाँ हाँ लेकिन फिर भी सेखन आप सोचू, 1955 में मोर शादी हुए रहे तो सेखन मोर 16 साल रहे। 16 साल रहे। हाँ हाँ, तो 39 कर मोर रहे। हाँ, हाँ, हाँ। और 55 में मोर शादी होले। हाँ, तो तब से 16 लिखे 16 साल में शादी होले और उ बोलले 4 बरिस कर छोट। हाँ रहे, तो से लगे उनकर उम्र तो औरे कम रहे, मोर 16 रहे तो उनकर 12 समझो। हाँ हाँ हाँ, उकर बादे मैं 9 क्लास में रहो 55 में, 10 क्लास में रहो 56 में और 11 क्लास में रहो 57 में। 57 में मोर दिसंबर में कोर्स कंप्लीट हो गया, टेस्ट उट में मैट्रिक कर लिख लेलो। हाँ हाँ और 58 मार्च में हमरे मन परीक्षा लिख ली रांची के मारवाड़ी हाई स्कूल में। हुआ मैं मैट्रिक लिख रहो 1958 में। तो बाप मुके जैसे भी पढ़ले, बहुत कष्ट भी सहले, तकलीफ भी उठौले पढ़ाई लिखाई में और खेती बाड़ी कखनो होत रहे, कखनो नहीं होत रहे। सब काम खेतिए बाड़ी से हो चलत रहे, खाना पाना, खाना पीना, कपड़ा लत्ता, पढ़ाना लिखाना। उससे बड़ा तो मिशन स्कूल मैंने फीस भी लेत रहे। हम्म हम्म हाँ, लेकिन तेव माए बाप के आशीर्वाद भेटलक और मुके पढ़ाना है लिखाना है बढ़िया से, कॉलेज भी भेजल पढ़े के। कॉलेज में भी अपन से राइन के खात रहो। तो आपने रांची कॉलेज में पढ़त रहे? हाँ, रांची कॉलेज में। अच्छा, हुआ बीए तक कर लें कि? पहले हमरे हुआ राइन के खात रही, जरिया हाउस नाव रहे जे कि डंगरा टोली चौक थी ना, एक है शायद एक ठो कोई संध्या सिनेमा है कि रहे नहीं कहीं पार मुँह। हाँ हाँ आहे। एखन तो नखे अब। उठे संध्या सिनेमा नखे अब डंगरा टोली चौक ले। रहे, लेकिन अब एखन उ बदल गेल। अच्छा, खत्म हो गए। अच्छा, हुआ राजा मन अपने मने बनाल घर में रह गए, ढाबा लगे रहे, तहाँ रहत रही, राइन खाई के पढ़े जात रही। कोनो लखे का करब, रांधिए खाए के हुआ हमरे मन ग्रेजुएशन कर ली। हाँ, हमें से रही के बीए कर ली। ओकर बादे तो वह बात होलो कि दूसरे 1962 में जुलाई में शायद निकलक, 13 जुलाई आसपास रिजल्ट और ओकर बादे सेकर 14 तारीख के मैं बच्चा हाई स्कूल में मुके बोलालो, सेखन हुआ गेलो। मरचा में? हाँ, मरचा हाई स्कूल में। मिशन स्कूल रहे। हाँ हाँ बाद में कर्रा से एक तो बुजुर्ग आदमी रहे और वो अंचल विभाग में वो नाजिर बाबू रहे। और साइकिल करके गए और मुके कहले कि चलो बाबू, हुआ हमरे यहाँ कोई ग्रेजुएट नखे, कम से कम रोडे तो एक ठो हो। हाँ हाँ तो उनकर बात के मान के मैं आलो और ओकर बाद 4/3/63 के मैं हाँ हाँ 1963 में मैं यहाँ कर्रा हाई स्कूल में अपन योगदान दिलो। अच्छा, और कर्रा स्कूल कर बाद ही यहीं से रिटायर कर लें? ओकर बाद बतात हो, तब हमारे स्कूल तो प्रस्तावित स्कूल रहे। हाँ हाँ ये मंजूर होलक 1966 जनवरी के, तो ये होलक अर्ध प्रस्वीकृति। आ पूर्ण स्वीकृति हमरे के 67 से भेटालक एक बरिस बाद में। तब से मैं यहाँ रहलो। हेडमास्टर साहब रहे, तनी रोगाहा रहे। अच्छा। वो बेसी छुट्टी में रहत रहे, तो स्कूल कर जे प्रभार रहे से मुखे मिलत रहे। और वो आए रहे 64 में। अच्छा। से लिखे अब मैं यहाँ 4/3/63 से लेकर के पूरा साल तक मोए चार्जे में रहलो, प्रभार में रहलो। उकर बादे वो आना उनकर भी वही लखे तबीयत खराब कर चलते स्कूल कर चार्ज भी मोरे ऊपर रहते रहे। उकर बादे स्कूल का रिकॉग्निशन तो मिल गलक। उकर बादे कमिटिया सिस्टम रहे, सेखन समितियाँ चलात रहे, प्रबंध समिति। अच्छा। और सरकार हमरे बन के सहायता देते रहे पैसा में। हाँ, अनुदान देवत रहे होई। हाँ, बहुत कम तनख्वाह रहे बाबू, सेकेंड लगभग 420 रुपया रहे कि 418 रुपया रहे सबसे ट्रेन ग्रेजुएट मन के। अच्छा। हाँ, लेकिन वो पाछे उके मुके तो कमे मिलत रहे, लेकिन ये नहीं होते मुके। हाँ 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 हाँ। तो मतलब आपने नहीं 220 मिलत रहे। अच्छा। मुके 100 रुपया देते रहे। अच्छा। उकर बाद महात्मा गांधी का जन्मदिन 2 अक्टूबर हाँ हाँ 1980 के सरकार इके राजकृत बनाए लेलक। अच्छा। तब से सब कुछ देख लगल सरकार, और उकर बाद स्कूल बहुत बढ़िया से चले लगल, मास्टर मन भी सरकार बट से आने और बढ़िया से चले लगल कि स्कूल। तब मोर मन में और विचार आल कि 1980 ईस्वी में वह दुर्घटना होल कि जे हेडमास्टर है से गुजर गए। अच्छा। तब उकर बाद मोहे प्रभार में रहलो, प्रभार में रहते रहते 5 बरिस बहुत बीत गलक। तब सरकारी स्कूल हो गलक, राजकीयकृत स्कूल हो गलक। हाँ हाँ। 1980 में उकर बाद प्रभार मोरे में है, तो मोहे सोचलो कि स्कूल के तनी और उठाई चाहिए, तो प्रबंध समिति तो रहबे करे, लेकिन उतना शक्तिशाली नहीं रहे। लेकिन तब अपन का कहे चाहिए सलाह मशविरा तो वो देते रहे। हाँ हाँ। परामर्श देते रहे समिति। हाँ हाँ हाँ। और मैं वो है मन के कहलो कि हमरे मन के स्कूल में हमरे मन +2 चला। हाँ हाँ। तो कहले बहुत अच्छा बात सोचली। तब उकर ले हमरे मन उपाय करे के लगली। हाँ, ओहे 85 में हमरे बनकर ओहो मिल गलक। अच्छा, +2 भी हमरे प्रभारी में मिल गलक 85 में। और 85 में प्रभारी में मोर रहते ही मिल गलक। उकर बाद प्रभारी तो मैं रहो, लेकिन बाद में 85 में एक ठो लेमसा टूटी नाम करके प्रधान अध्यापक सरकार बट से नियुक्त बहाली हो के हियाँ आल। अच्छा। और हाँ खुटी कर। अच्छा। खुटी खुटी राजकीयकृत उच्च विद्यालय कर टीचर शिक्षक रहे, साइंस कर। अच्छा। केमिस्ट्री कर रहे हैं, रसायन शास्त्र कर। हाँ। तब वही आल। ओकर बाद ओहो उनकर दुर्भाग्य रहे कि वो सुअर के बचाव में मोटरसाइकिल से गिर के उनकर गोड़ टूट गए। अच्छा। तब वो 2 बरिस तक तो वही लखे रहले, खन वही खन जाए, खन हाँ। प्रभारी दे के जाए वही लखे। तब यह लखे होते होते 1995 पहुँच गए। तब सेखन लालू जी कर शासन रहे। हाँ हाँ। कहले मास्टर मन बहुत गड़े जा हैं। हाँ हाँ। से स्कूल से ही मन के हिने हुने तनी भेजे के चाहिए। हाँ हाँ। तब सहेखन मुके ट्रांसफर कर दिले और मैं चल गलो महात्मा गांधी उच्च विद्यालय चक्रधरपुर। अच्छा। हाँ। तब हुआ मैं गलो। तब मैं तो वो गांव के आदमी। हाँ। मुके तो मैं समझ ली का मास्टर है के का रंग ढंग देख ले तो नहीं बुझाए ई मास्टर लेके आए। हाँ हाँ हाँ। का लेकिन मैं सब दिन सादा जीवन उच्च विचार वाला आदमी हूँ मैं। हाँ, हाँ। शुरू से। अच्छा। हाँ, मोन में दिखावा नखे, मोए ठाठ बाट के नहीं देखो ना, मोह देखो ना। देख बिरानी चुपड़ी मत लाल चाहो जेव, का लखे कोई महाकवि करे है के बात। हाँ हाँ। से लखे मोर सादा जीवन में रहो तो कहले ठीक है। वहाँ का जो हेड मास्टर रहे ब्राह्मण रहे नागेंद्र षडंगी। अच्छा। अच्छा भी रहे और कुछ अहंकारी भी रहे। और सोच बात के सोच बताओ ना। हाँ हाँ हाँ, अहंकारी माने में होला है कि उमन हुआ कर रहे आंसी मामले कुकुर बरियार होला कहे ना। तो मो तो आंसी मान कर कुकुर हो गेलो नी, चाहे मो कतनो जरगो हार लेकिन मोर तो पहुँच छूटे दबब्बे करी। हाँ हाँ। हार उमन कमज़ोर है चाहे जिसने भी हैं उमन जोरगरे रहे ना। हाँ हाँ। तब हम ज्वाइन कर लेलो और योगदान कर पाछे ऐसा संजोग होलक कि वो प्रभारी प्रधान अध्यापक रहे ओहो चल गए ट्रांसफर में। अच्छा। तो आला पाछे उमन के सब मने आदर करे के लगल है। पाछे कहल कि रोज सीनियरिटी लिस्ट में नंबर का है। हाँ हाँ। तब मैं बता लो शायद मोर 238 रहे। अच्छा। और उम्र 500-600 ऊपर रहे। अच्छा। कहले आप तो साहब हम लोग से बहुत पुराने हैं। हाँ हाँ। आपको चार्ज मिलेगा। मैं कहलो उसको आप अभी हमको काहे कर रहे हैं, चार्ज मिलेगा उस समय देखेंगे, हमको पहले आप अपने काहे चार्ज की बात कर रहे हैं, हम शिक्षक हैं पढ़ाने आए हैं। हाँ हाँ। तब उकर बदे do साहब रहे जमुना प्रसाद पांडे। अच्छा। तब मंगाने कि आप 2 ऐसे शिक्षकों का नाम भेजिए जो सीनियर मोस्ट हैं। हाँ हाँ। तो हुआ 2 ठो रहे उमन तो हे कहल से वाला बात है कि अंशीमान और परसीमान कर बात हो गए। हाँ। वो 2 ठो भांजे के लागल, लेकिन उकर में सीनियरिटी लिस्ट के नंबर भी मांग रहे do साहब। अच्छा। हाँ, तो उकर में तो हुआ मोर सब कर ले सीनियर आपने सीनियर रहो मैं। तब हुआ से बन भेज भेज दिल मोरे नाव में प्रभारी बनाए दिल। अच्छा। हाँ। उकर बदे हुआ भी प्रभाव यहाँ यहाँ जितना विद्यार्थी रहे ने। हाँ हाँ। उकर 4-5 दोबर विद्यार्थी हुआ हो गए। अच्छा। तो उतना बड़ा स्कूल के मैं नहीं चलाए रहो। हाँ हाँ। लेकिन मुझे कोई कठिनाई नहीं हो चलाए में। अच्छा। हाँ, कुछ स्थानीय शिक्षक मन रहे से मन तने कि पैंच बन के हिले हुए करें करत रहे उमन डंडा मन के खिलात रहे, कहे कर मतलब उमन तनी घाचा रहे। तो मैं कहूँ देखिए भैया हम लोग इसका खा रहे हैं, परिवार का पालन कर रहे हैं, अगर इस स्कूल का जिम्मेवारी हम लोग पर है और हम अगर इसको नहीं देखते हैं तो कौन देखेगा, बच्चे तो अपने बच्चे हैं। उमन के मैं बहुत अनुनय विनय करत रहूँ और उकर बदे मैं जात रहूँ क्लास कर निरीक्षण करे के लिए और मैं खोलो देखिए हम क्लास खाली पाएंगे हम लिखेंगे, नहीं जाइएगा हम लिखेंगे, हमको आप लोग 2 थप्पड़ मार दीजिए हम सह जाएंगे, लेकिन हम स्कूल खाली जाने नहीं देंगे। सब जात रहे का कर रहे। हाँ, डर भी तो है। हाँ, तब पाछे मौके उमर करे के लागल इसको कैसे यहाँ से भगाया जाए। मैं कहूँ देखिए मोर एक ठो लड़का रहे जे वह मोर खाना पीना बनाए देते रहे, बुझले। हाँ, वो कहत रही ये महात्मा गांधी का स्कूल में आया है ना, ये सबको ठीक करेगा। और वो कहत रहे हम है ना सर आपको सब विधि बताएंगे तो कौन क्या करेगा देखिए ना। तब वो मुझे बहुत सहायता कर लगे। चले पाछे धीरे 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 सब रहर में आई गए और पाछे ऐसा होल कि ओहो मन कर ट्रांसफर हो गए, ट्रांसफर हो गए। पाछे तो धीरे धीरे दिन दोसर नवा मन आवे के लागल। हाँ। तो उमर तो चले पाछे माने के लागल। आ बहुत एक ठो ऐसा भी रहे कि टाटा से रोड डेली आवत जात रहे मन। अच्छा। चक्रधरपुर और टाटा। हाँ। ट्रेन से आवत रहे, सुविधा रहे। हाँ हाँ। वो जाग बेरा भी आके भागत रहे, अब एक बेरा भी देर से आवत रहे। मतलब देखिए भैया एक रोज 2 रोज की बात दूसरी होती है और आप आएंगे और आप देरी से आएंगे, कोई ऑफिसर पहुँच जाएगा तो हम क्या करेंगे। बाद में उके भी हम सीधा रास्ता में लान ली। उकर बादे 94 में हेड मास्टर आए हुआ, और 94 में नहीं 95 में तो हम जाए रहे, 96 में वो आए। अच्छा। हाँ, 96 या 97 में आए। उकर बादे मुश्किल से एक बरिस रहले और वो तो रिटायर कर गए। अच्छा। हाँ, तो फिर जिम्मेदारी आपने ही मांग लिया? रिटायर नहीं करने, वो ट्रांसफर करवाए लेने घाटशिला में। अच्छा। उनकर घर वही ठिन रहे चले। अच्छा। वो जाइत के ठाकुर रहे, बहुत चालू रहे वो। हाँ, हाँ। हाँ, तब उकर बादे और देखो हुए रहलो मैं 98 तक, और एक बरिस कर वास्ते एक ठो प्रोविजन रहे कि अगर चाहते हैं तो किसी भी स्कूल में उनको भेजा जा सकता है, रिटायरमेंट कर 1 या 2 बरिस कर बाद कर। हाँ। अगर समय बचा हुआ है तो। हाँ। उसने रहे तो मैं खोलो हियाँ से आवे पेंशन ले बड़ा मुश्किल है। हाँ, हाँ। चले मैं खोलो मैं और कर्राई चल जाओ ना। तो और मैं कर्राई में आ गलो और हियाँ से मोके रिटायर और कर। हियाँ प्रभारी देते रहे। मैं खोलो अब मैं प्रभारी नहीं बनूँ। अब ओकर बादे हियाँ में रह गलो और हियाँ से हे, रिटायर मोर कर ले। मने शिक्षक अध्यापन काल के रहे बात होले। हाँ हाँ हाँ। और अच्छा, जब ये अध्यापन कर काल चल चाहे शिक्षण कर जब काम चल हाँ। रहे, तो नागपुरी कर गीत संगीत से तो चूंकि लगाव रहे तो चलत रहे कि बंद हो गए? वो चलते रहे, वो बंद नहीं रहे। अच्छा। एखन तो मुके बढ़िया से ख्याल नहीं होते। हाँ। मोए 65 66 कर बादे मुके बुझाल कि मोए आकाशवाणी में गेलो रखे। तो अब का रखे गेलो से खो बता देत हूँ। हाँ हाँ हाँ। तो आकाशवाणी बटे मतलब के लेके ले प्रयास कर रहे हैं अपने के बता दो। हाँ। यहाँ एक ठो मोर दोस्त रहे विनेश्वरी मिश्र। अच्छा। हाँ, नागपुरी कर बहुत प्रसिद्ध गायक। हाँ, अच्छा गायक रहे, बढ़िया गावत रहे, लेकिन वो वैसे बुंडू टमार बटकर गीत गावत रहे। उन्हें कर राग राग रंग कर हिने कर राग रंग के उन्हें जानत रहे। अच्छा। आ कॉलेज में पढ़े खन हमरे दुयो मिल गई से उ उनके मोर झुकाव हो गए का उनकर राग चलते मोरो उन पर बटे झुकाव हो गए। अच्छा, एक दूसरे के झुकाव हमरे हो गए। दुयो बहुत सुंदर जुट गई और एके बटक रही। हाँ, एक बटक रही ये भी है, लेकिन उनके जब मन गीत मन सिखाल है से मन सब बुंडू टमार बटकर गीत मन के सिखात रहे। हाँ। से ले उनकर गीत में मोको उतना रिझ नहीं लगत रहे, हिने कर गीत मन को बढ़िया से गवे नहीं पारत रहे। अच्छा। लेकिन जब राग और रागिनी और छंद मन में हियाँ कर प्राकृतिक रूप से मैं गावे के लागलो, उके उधारे के लागल, गवैया तो रहबे करे, कलाकार हाँ, हाँ। रहबे करे, हाँ, हाँ। उके उ फॉलो कर लेले। अच्छा। हाँ, आ उकर बाद वो बनाओ और गावे। अच्छा। तब लेकिन उनकर पार्टी वाला मन दोसर मन रहे। तब मैं पाछे कहलो हाँ मिश्र जी रोरे मैं तो एक ठिन काम करो थी, आ मैं बना थी के रोरे हुआ गावो थी, आगे रोरे मोखो अपन संग हुआ ले जाती हो का हट जा रहे। हाँ हाँ। रोरे तो जाने थी कि उमन कोनो जाना ही नहीं, उमन सब खाली रोरे की गीत दबाए ना बुंडू टमार बट कर। हाँ, आ वो गीत से ई नागपुरी वाला मैं नहीं रिझबे। हाँ, हाँ। मैं कह दिलो। तब कहले ठीक कहती। तब पाछे वो का कर लें और वो पुनर्गठन कर लें पार्टी कर। अच्छा। ओकर में हमरे 3 ठो आ गए उनके वो हो विनेश्वरी मिश्र गावे के लिए। हाँ हाँ। और मैं बजाबो करत रहूँ। हाँ, और गात और रहो। मैं बनाबो करत रहूँ और उकर संगे संगे मैं गाबो करत रहूँ उनकर संगे। और एक ठो रहे स्पेशल बजाए के लिए, वो रहे के काशीनाथ सिंह। अच्छा। काशीनाथ वो का सिंह। बजात रहे? और वो मंदर बजात रहे। अच्छा। आ मैं तो ढोलक बजात रहूँ, कह दिलों कि मैं ढोलक बजात रहूँ, एक हाँ। ढोलक बजाओ ना। हाँ हाँ। मैं जितना राग कर गीत गाओ ना उतना राग कर बजा मैं ढोलक में बजाए लो ना। अच्छा। हाँ, तो ओहू मन के सिखात रहो बजाए कुजाए गावे कुवे सब कुछ। हाँ, तो आकाशवाणी बटे जे गेल उकर बारे में तनिक। अच्छा, तो आकाशवाणी बटे मैं का लिखे जरूर से के बतात हो। समय के तो मैं याद करे कि नहीं पारत हो बाबू, लेकिन वो 70 और 65 कर बीचे रहे। अच्छा। 1965 और 1970 कर बीचे रहे। मोर एक ठो सहपाठी रहे कृपाल सिंह बड़ाइक। अच्छा। कृपाल सिंह रहे। वो एक दिन मोर से भेंट होलक तो कॉलेज में तो हमरे बन बिंदेश्वरी मिश्र और मोय गावे करत रहे, तो हमरे बन कॉमन रूम में जात रहे सेकंड कृपाल सिंह भी आवत रहे। अच्छा। तो वो हमरे बन के जानत रहे तो ना भेंट होलक तो ऊ आकाशवाणी में ऊ कोनो पोस्ट में रहल। अच्छा। तब कहले रोडे आऊ तो एक दिन हमारे यहाँ गई, तो मैं एक दिन गेलो रेडियो स्टेशन में, तब वो मोके कहले चलो तो देखो हुआ बैठब हुआ देखल तो हुआ एक प्रोग्रामिंग ऑफिसर रहे। अच्छा। उकर नाम रहे आर्यन माझी। अच्छा। वो आर्यन माझी जो रहे से हिने खुटिए बटक के रहे। अच्छा। हाँ, तो प्रोग्राम ऑफिसर रहे। तब वो कहले कि आप एक ठो प्रोग्राम इनको दीजिए, नागपुरी कविता पाठ के लिए दीजिए इनको। अच्छा। हाँ, तब वो कहले कि ठीक है, देने को तो देंगे लेकिन हम थोड़ा सुन लेंगे। हाँ हाँ हाँ। तब मोर गीत के एखन तो बहुत गीत मनी यही दर्शन रहत रहे, एखन तब गीत मनी यही नहीं होला। तो 2-3 ठो गीत उनके मैं सुना लो, बहुत खुश हो मैं। एकाए तो कोई गीत याद है बेरा कर का? हाँ, वो बेरा जो आकाशवाणी में सुनाया रहे से कोई गीत याद है का? ए बाबू हो तो हो ही काहे कि बहुते मोर गीत में ना है एखनो ले राखल राखल लेकिन याद नखे। हाँ हाँ हाँ, कहे तो मैं कैसे कहूँ एखन कि मैं अटक जाओ ना गाते गाते ठीक हाँ, नहीं हाँ, बुझाइला। हाँ हाँ हाँ, मैं बनात रहो और गावत रहो और उकर बाद राखत नहीं रहो। अच्छा। बहुत बाद में उके मैं राखे शुरू कर लो। पहले शुरू में उतना ज्ञान भी नहीं रहे, उतना ज्ञान नहीं रहे कि मैं करूँ करूँ से बात। हाँ, तो फिर वो आकाशवाणी वाला। अच्छा, तो वही कृपाल सिंह जब कहले तो आदन माझी कहले कि रोडे एक दूठो सुनाओ, तो एक दूठो मैं सुना दिल तो उनके बड़ा खुशी बुझालक। कहले ओतिये खन लिखल, कहले कि आप फलना दिन आइएगा। अच्छा। मैं वो गीत छोटा नागपुरिया लोक गीत जे रहे अपने में सबसे शुरू में एक ठो गीत रहे, वही गीत की मैं उनके सुनाई दे रहा हूँ। अच्छा। जे मौके से एक एक कड़ी याद है और न। हाँ, तो एक एक कड़ी अच्छा बता दो। बरखा सुंदर बाला, बरखा सुंदर बाला, झमकत बूंदनी पूरा धुनी श्रवण सुहाय में झूम झूमे प्रेम नीरव रसाय में झूम झूमे। बरखा सुंदर बाला, बरखा सुंदर बाला, झमकत बूंदन पुर धुनी श्रवण सुहाय न सुहाय में झूम झूमे प्रेम नीरव रसाय में झूम झूमे। ये गीत का नाम हुआ है बरखा वाला। अच्छा। मैंने बरखा के एक का कहे चाहिए प्रेयसी के रूप में, हाँ, एक हाँ। नायिका के रूप में उनकर वर्णन कर रहा है। अच्छा अच्छा। है झुमटा गीत रहे। हाँ हाँ हाँ, तो यही गीत रहे उसी के सुनाई दे रहा हूँ मैं। बाद में तो हुआ उमन वही गीत के कहत रहे उनकर विषय देते रहे। अच्छा। कहत रहे परिवार नियोजन पर बनाइए। सेखन तो परिवार नियोजन बहुत चलत रहे, चलत रहे। सेखन मैंने परिवार नियोजन एक ठो सरकार कर बहुत बड़का योजना रहे, योजना रहे छोटा परिवार करे कर। हाँ हाँ। और अशिक्षा, अंधविश्वास, यह सब पर बना के लिए देवत रहे। अच्छा। हाँ, तो वह सब पर बनाते रहो। अच्छा, ये आकाशवाणी से आपने जुड़ लें तो आकाशवाणी में जब रचना मन जब आपने सुनात रहे, चाहे आकाशवाणी बटे जब आपने गए तो आकाशवाणी कर हिसाब से गीत लिखत रहे कि जे पुरना चलत रहे से परंपरा के भी लेके चल रहे? मोर गीत कर बात कहती तो गीत तो मोर सब गीत पारंपरिक के गीत है कि मोर। हाँ हाँ। मोई आजकल के डबका डुबुंग फाच फूच वाला गीत की मने पसंद करो ना। हाँ हाँ। जैसन एखन यूट्यूब मने गावे ना, हाँ हाँ, तैसन मोर नहीं पसंद करो ना। मोर जे पारंपरिक गीत पुरना गीत कर जे राग मन है वहे राग में मोई गीत बनाओ, वहे राग में मोई गाओ ना, और वहे राग में मोई गावे कहूँ। लेकिन बाद में रोड की मैं बताबू बाबू मोर का दुखाए सके। हाँ हाँ। लेकिन एखन जे सवाल करत थी ओकरे जवाब देत हो। तो एखन कर जे गायक मन है जे पारंपरिक गीत गावे ने सबसे बेस केकर गीत लागेला? एखन तो मैं उसन कोनो जैसे महावीर साहू हैं, चाहे महावीर साहू ठीके गावे ना, वो ठीके गावे ना वो पारंपरिक। और देखो वो गवैया के रूप में देखबे तो बहुत गवैया हैं। हाँ, हाँ। गायक हैं, गायिका हैं। मोह यूट्यूब चलाओ ना, ओकर में मोर गवैया में अहाँ रोरे करी का कहना से मोहन विश्वकर्मा। हाँ हाँ। ओकर बदे लेडीज में आवे नाम केशव देवी जे अपने कर बगल फुटी कर ठीना है बमनी कहन की का कहे। हाँ हाँ। ओकर बाद आरती देवी हैं, सुहाना देवी हैं। हाँ एखन तो बहुत उसन। हाँ बहुत आ है एखन, नंदा लोहरा बना है। हाँ। और बहुत कोई है, कोई सन्यासी बन। अच्छा आपने जब गीत संगीत तो कई गो किताब आपने लिख लें, आपने सिर्फ पद भाग बटे गेल है कि गद भाग बटे भी आपने? सुनो हिया मोर प्रकाशल रचना, मोर प्रकाशल किताब है नागपुरिया लोकगीत। सबसे पहला। हाँ उकर बाद है बनफूल। का विषय रहे बनफूल में? बनफूल नाव है के बन कर फूल। हाँ। हाँ हाँ। उकर में मैं यह देखा अपने आप के भी एक ठो बनफूल समझो ना। अच्छा। कि वन में कोई फूल फूलेला, वो बने में फूलेला के देखलक केहू नहीं देखलक, फूल लग झाड़ लग गेल। ओहे लखे ई रचना मन भी ई झारखंड कर फूल है के। हाँ। हमर झारखंड भी वन है के। हाँ। ओकरे एक ठो ई फूल है के। आ हमर झारखंड भी खुदे फूल है के, पूरा भारत कर एहो एक ठो फूल है के, वन पहाड़ राइज है, इसीलिए मोर झारखंड के भी वन फूले समझो ना। हाँ हाँ। उकर बादे हमार देश में भी यही रखे प्रकृति के वन और झाड़ पहाड़ हर पर्वत भरल है, मैं अपन देश के भी एक ठो वन फूले समझो ना पूरा दुनिया में। हाँ हाँ। यह मान के मैं ई किताब का नाम रखलो बनफूल। बनफूल। अच्छा। इकरे नाव में। हाँ। पाछे आइए कर किताब में बनफूल नाव किताब के दिलाई मैं। हाँ। मैं कहूँ कम से कम मुझे पूछ तो लेती। हाँ हाँ। लेकिन मोके नहीं पूछ रहे और बनफूल कह के दिल आहे जोन किताब बनफूल। हाँ आइए में चले ला। वो मन के दोसर नाव नहीं भेटा। हाँ उकर तो चूँकि आपने कर रहे पहले तो नाम नहीं देख रहे। हाँ तब मोके उकर कोनो दुख नखे, मोके इकर से मोके और खुशी बुझाला कि कम से कम मोर किताब पहले कर है के। हाँ। और मोर किताब का नाम बनफूल है के। हाँ, हाँ। उकर बादे मन बनफूल लिखे तो उकर महिमा और इकर महिमा में जरूर अंतर है कहलो मैं। हाँ, हाँ। बुझले कोई बात नहीं खे, मोके और खुशी बुझा दे। तो उकर बादे हाँ। बनफूल कर बादे अलग सिंगार। सिंगार हमने नागपुरी में सिंगार कहेला, हिंदी में के श्रृंगार कहे। श्रृंगार। हाँ। मतलब आभूषण है। हाँ हाँ। हाँ चाहे उके ठेठ भाषा में गहना गुड़िया कहो। गुड़िया। हाँ। हाँ सिंगार सिंगार कर बाद अलग चपा फूल। अच्छा। आ चपा फूल कर अलग मसाल। आप हिने इतना तो 5 ठो किताब तो मोर छपाई चुकी रहे। हाँ। इकर में मोर छिन किताब का रूप में कहब तो सिंगार किताब होई, एक ठो लखे चपा फूल भी होई, मसाल तो खैर है। हाँ हाँ। नागपुरिया लोकगीत नखे। अच्छा। इकर कोनो नहीं भेटालक, लेकिन बनफूल मुके भेटालक प्रमोद कुमार राय। उनकर जगन उनका ठिन हो रहे नहीं गायक रहे। हाँ हाँ हाँ। तो मैं किताब उनके दे रहो, यह लखे प्रेम भेंट कई में दे रहो। हाँ। तो वही किताब उनकर ठिन रहे से बबलू खोज के मुके लाइन दे रहे। अच्छा अच्छा। आ उकर बाद उके मैं फोटो कॉपी कर लेलो और उके राख लेलो, किताब के पहले जेकर रहे से जाके दे दू बाबू। हाँ हाँ। हाँ तो उकर बाद उ ले गए और आप उनके दिल कि नहीं नहीं कहे एक बार। तो उकर बाद प्रमोद कुमार राय भी आले और मुके बहुत चांस दिले सबकर बारे। उकर बाद कविता पाठ भी मोके देवे के लागल। उकर बाद का कहे न से गीत में भी मोए मिश्र जी से जाके लागलो, विनेश्वर मिश्र से। हाँ हाँ। तो मो 3 ठो चीज में मोए जात रहो। अच्छा। पार्टी के रूप में भी जात रहो। हाँ हाँ। कविता पाठ के रूप में जात रहो और गद्य में वार्ता। अच्छा। तखन हुआ वार्ता वार्ता चलत रहे। हाँ। उकर में जात रहो। रेडियो वार्ता में। हाँ, तो उकर में और शिक्षा कर होलक, नशाबंदी कर बारे होलक। हाँ। अंधविश्वास कर बारे होलक, जनसंख्या यह सब नियंत्रण। समसामयिक जब प्रॉब्लम मन समस्या हाँ, हाँ। रहे वह सब पर मुखे बोलात रहे और मैं लिखत रहूँ। तो वह चीज़ एखन हियाँ है। तो एखन जे अगला किताब है एकर में बिगुल आवेला, एहो क्रांतिकारी गीत है जे लिखे मसाल है। अच्छा। हाँ, उकर बादे अपन घर अपन देश, इकर में हमारे मने अपन घर अपन देश कर का घटना मन घटेला। हाँ, हाँ। इकर में यह सब कर वर्णन है, अंधविश्वास कर वर्णन है, अशिक्षा कर वर्णन है, खेती बाड़ी कर वर्णन है। हाँ हाँ। ए जे अपन घर और दूरा से इकर संबंध है बेसी। अच्छा, अच्छा। उकर इकर सब संबंध है। अच्छा। उनखे उकर बाद आल मधुबन, जे लखी के नाव है से लखी कर में गीत है। अच्छा। इकर में खाली प्रकृति कर सौंदर्य कर वर्णन है, चाहे उकर विकरालता कर वर्णन है। अच्छा। मैं प्रकृति के भी अपन विषय वस्तु में रखूँ। हाँ हाँ। और मुझे बहुत आनंद आवेला प्रकृति कर शोभा कर वर्णन करे के में। हाँ हाँ। हाँ, और वो गीत बन के एखन ऐसन ऐसन गवैया मन गावे ना कि सुनन हल मुके एखनोले रीछ लगेला। हाँ हाँ। हाँ, एखन कहलो रामवृक्ष सिंह। हाँ। जे एखन उनकर उम्र भी 87 बरिस होत हो। हाँ हाँ। और एखन वो गावे ना एकदम नौजवान छोड़ा लिखे। हाँ, और वह वो गीत के नाम है कि बरखा बर। अच्छा। अब बरखा के एक ठो बर के रूप में वर्णन कई हो और धरती के ऊपर कन्या के रूप में वर्णन कई हो। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। इके हिंदी में छायावाद कहल जाएला। हाँ हाँ, छायावाद का रूप है। हाँ, हाँ। छायावाद। तो उके इतना सुंदर गावे ना, मोह सुन के गावे के नहीं जानो ना। हाँ, हाँ। हाँ, तो यह के मधुबन में। अच्छा। अपने के बसंत कर है, बरखा कर है, और भी मने आमर झारखंड कर भी है, झारखंड कर जो शोभाकर वर्णन है। हाँ हाँ। वो सब भी है। और झारखंड कर जे का कहना हो कि यहाँ के राधी मन कर का संस्कृति है, उमन रहन कर सहन खान पान वेशभूषा खान पान कैसन है, उमन कर आर्थिक दशा कैसन है, उमन का लखी जिए गुजार बसर करत हैं, का लखे उटका टोटका मन करे ना, ये सब कर वर्णन भी हुआ है। अच्छा अच्छा। हाँ। अच्छा, बातचीत और आगे करब। अच्छा। एकाएक वो कविता कोई याद है का आपने के? तो चलो अब आकाशवाणी कर जे कहत रहे गीत। हाँ। एकाएक गो गीत के हाँ सुनब हम। अच्छा सुनो। गीत का नाम है के इंजोत। हाँ। इंजोत के हिंदी में प्रकाश कहे ना और अंग्रेजी में लाइट कहे ना। तो इंजोत माने हिया शिक्षा के कहल जा है। अच्छा। हमरे मन कर झारखंड में या कहूँ कि हिंदुस्तान में आगे शिक्षा कर उतना विकास नहीं हो रहे। आ एखन सब सरकार शिक्षा कर विकास कर प्रयास में लागल रहे। और ऊपर में बताल जात रहे कि शिक्षा कर का फायदा होला और शिक्षा से का नुकसान होला। तो उके मुके ऐसा विषय देवल गलक, कहलें कि शिक्षा कर महत्व कर बारे रो रे एक कविता दो। तो वही खन में ई कविता के सस्वर गाए रहो, मैं सुना देत हूँ। तो अपने का जितना रचना है सब में राग है? सब में राग है। अच्छा। इकर में दो ठो फायदा लेके चलो। हाँ हाँ। एक तो एक है कि मैं अपन हमरे के नागपुरी गीत कर राग कर रक्षा करत हो। हाँ। एक विचार हो लोग, दोसर विचार गाऊ तो गीत और कहूँ तो कविता। हाँ। अगर रो के नहीं गावत थी तो कविता होलक। हाँ। जे लगे एखन तुलसीदास कर चौपाई के उनकर दोहा के या सूरदास कर जे भी आहे से बन के पढ़ती, हमरे मन कोनो राग में नहीं, लेकिन उ मन अपन परिया में गा हैं और राग लेके गा हैं। और हमरो मन आजकल बहुत थी ना वो राग लेके गाविला। और रामायण मन भी सुन हो रो मन रविंद्रनाथ रविंद्र जैन गावत रहे कितना बढ़िया से। हाँ हाँ। महाभारत मने रामायण रामायण कर। हाँ, तो वही लखे है एखनो। अगर कोई उकर राग के नहीं जान तो कविता में तो पढ़े जानबे करी। बिल्कुल। मोके तो ज्ञान बाटे से मतलब है, लेकिन अगर राग में देत हो तो मोर राग के जिंदा रखत हो, यह मोर मकसद इकर में रहे। इसलिए मोर सबे गीत है तो राग में है। अच्छा, तो सुनो इंजोत के। हाँ। जग में जन्म ले ले जीव कुल मनी भेली, जग में जन्म ले ले जीव कुल मनी भेली, ज्ञान बेहुन नारी नर झखथी, आखिर हट के अंधरा बनथी, ज्ञान बेहुन नारी नर झखथी, आखिर हट के अंधरा बनथी। लिखथी न पढ़थी, लिखथी न पढ़थी, जुग के निजानथी, दुनिया ने देखी कुआँ, दुनिया ने देखी कुआँ बेंग बनथे, आखिर हट के अंधरा बनथे, दुनिया ने देखी कुआँ बेंग बनथे, आखिर हट के अंधरा बनथे। रोग दुखे बाझथी, रोग दुखे बाझथी, ओझा मती करथे, भर में परथी प्राण, भर में परथे प्राण, धन गंवाथे, आखिर हट के अंधरा बनथे, भर में परथी प्राण, धन गंवाथे, आखिर हट के अंधरा बनथे। ज्ञान विज्ञान पूंजी, ज्ञान विज्ञान पूंजी, रिद्धि सिद्धि निधि के कुंजी, धरती आकाश डोरा, धरती आकाश डोरा, सब खोलथे, आखिर हट के अंधरा बनथे, धरती आकाश डोरा, सब खोलथे, आखिर हट के अंधरा बनथे। शिक्षा कर बरी दिया, शिक्षा कर बरी दिया, लागी जोतहिया, मैं कोरा दूध छोड़ी का खोजथे, आखिर हट के अंधरा बनथे, मैं कोरा दूध छोड़ी का खोजथे, आखिर हट के अंधरा बनथे। गुरुजी मेघनाथ पढ़ु नर नारे साथ, गुरुजी मेघनाथ पढ़ु नर नारे साथ, सब ठिने छाई काले, सब ठिने छाई काले, रोड सहथे, आखिर हट के अंधरा बनथे, सब ठिने छाई काले, सब ठिने छाई काले, रोड सहथे, आखिर हट के अंधरा बनथे। बहुत सुंदर। तो और एखनो इतना उमेर में इतना मधुर राग एक कर कहे न के। देखो मैं तो पहले बता दे हूँ, तन जरूर बूढ़ा है लेकिन मन एखनो ले छोटा है। एखनो ले मोके रीछ लगे गावे के में। हाँ हाँ हाँ, अगर मैं मुके गावे कहूँ कितना गामू मैं मैं नहीं जाने पारूँ कि एखनो तक मैं कितना दे दे तक गामू से। अच्छा। हाँ, एखनो थकावट नहीं आवेला? हाँ नहीं, और धीरे धीरे मोर गला ठीक होते जाला। एक तो कहावत भी है, बहते बहते नाला और गाते गाते गला। हाँ अच्छा, ये तो फिर एखन और एकर पे चर्चा करा। अच्छा आप आगे हाँ। बढ़ाओ बात के। हाँ। तो आपने इतना सारा गीत और किताब मन लिख लें, इतना सारा हाँ। नागपुरी कर सेवा कर लें। हाँ। तो सम्मान मन आपने के कहाँ कहाँ से मिलक? सामाजिक संस्थान से या सरकार बट से या कोई सन ऑर्गेनाइजेशन कोई सन देना सम्मान आपने के नागपुरी कर काम ले? अच्छा, मैं झारखंड पार्टी कर पूर्व अध्यक्ष लाल रणविजय नाथ सहदेव कर एखनो ले मैं ऋण धारो ना कि सबसे पहले मुके वो सम्मान दे हैं झारखंड पार्टी बटले। अच्छा। वो अधिवेशन बोकारो में रहे। अच्छा। हुआ वो उठिनकर भाषा खोरठा है साइट हुआ कर दो ठो, एक ठो गद्य कर लेखक रहे और एक ठो मोरे लिखे कवि रहे, गीत बनात रहे, ऐसे बोलत भी रहे। और मोके 3 जन के वो सबसे पहले सम्मानित कर रहे अधिवेशन में। अच्छा। और उकर प्रशंसा पत्र भी दे रहे हैं। वो एखनो है लेकिन एखन कहाँ रखल है से के नहीं कहे पार। हाँ हाँ हाँ। उकर बादे व्यक्तिगत रूप से मोके उपेंद्र पाल नहन एक ठो कविता बनाए के दे हैं, उनकर विद्वता के आज प्रणाम करो ना। उनकर कविता कर अर्थ एखनो ले मनी जानो ना। मोके इसन श्रृंगारिक वर्णन में, इसन अलंकारिक वर्णन में, इसन दृष्टिकुटी सवाल में वर्णन कर रहे कि मैं खुद उकर माने कि बुझे कि एखनो ले नहीं पाई रहो कि उ मुके का आशीर्वाद दे हैं। इकर खातिर मोए एक धाव जामू कहत हो कहाँ शीशे में हैं कि कहाँ है कोई एक ठो कृष्ण प्रसाद साहू कलाधर हैं। हाँ, उनके मोए इकर में बहुत योग्य आदमी विद्वान आदमी मनोना इस सब दृष्टि कर अर्थ लगाए में एक न छुआ मन के कहमो मोके ले रवा उनकर ठिना उनकर बारे में जाने खोजत हूँ। अगर आपने मन ठिन हो भी उनकर फ़ोन नंबर होले मोके दबे चाहे पता करके मोर ठिना फ़ोन नंबर अपने मन व्हाट्सएप कर नहीं हमर लेल है हम एक देख हाँ, आपने के। हाँ, मैं उकर अर्थ पूछे ले जामू और उनकर भी दर्शन करमू काले कि वो एक ठो बहुत जे लखे उनकर नाव है कलाधर, वस्तुतः वो कलाधर हैं, कला के धारण करने वाला, वो भी कलाकार हैं, मामूली नख हैं। मैं जैसे नाव तैसन आदमी मैं जानो ना उनके, लेकिन भेंट नहीं हुई उनकर से, इकर दुख है मुके से ले जिंदगी में एक धाव भेंट करमू कहत हो उनकर से। तो मुके वह उपेंद्र पाल नहन व्यक्तिगत रूप से दे हैं सम्मान पत्र। अच्छा। उकर बादे मुके 2018 में संभवतः प्रफुल्ल कुमार सम्मान भेटा है। हाँ हाँ। और इकर वास्ते मोए शकुंतला मिश्रा के पढ़ाई दमूँ और उनकर मैं आभारी हूँ कि उनकरे अगुवाई में साइट मोके ई भेटा है। उकर बादे अगला सम्मान मोके भेटा है वो है जयशंकर प्रसाद सम्मान, स्मृति सम्मान, ये हिंदी कर है के। हाँ हाँ। लेकिन मोके बुला ले, कहले कि ये मास्टर रहे, शिक्षक रहे, इनके जयशंकर बाबू के बारे में पता होवी, चले मोके बुला लें, सम्मान दे के लिए बुला लें। और इकर में भी मोए शकुंतला मिश्रा के बधाई दमो, उनकर आभारी हो, ओहे बता लें। और उकर बाद हुआ कर जे सचिव मन रहे से बुला लें और जयशंकर प्रसाद सम्मान मुके दिलें। हुआ उमन कहलें कि रोरे जयशंकर कर बारे जानीला, मैं जयशंकर कर बारे बहुत तो नहीं जानूला, लेकिन तनी मनी जानूला। तो कहलें का जानीला? वो एक तो बहुत बड़ा नाटककार रहे, नाटक लिखे कर मने वो रहे, नाटक लिखत रहे, चंद्रगुप्त नाटक लिखत रहे, स्कंदगुप्त लिखे, उकर बारे और बहुत कहानी मन भी लिखे, और उनकर कविता मन के भी मैं पढ़त रहो और पढ़ात रहो। तो सेखन के मन कहले कि जयशंकर प्रसाद कर कोनो कविता रोरे की याद है? हाँ। तो मैं तो हिंदी पढ़वात रहो। हाँ हाँ। चल मोके याद रहे और मैं जयशंकर प्रसाद कर वो कविता के मैं सुना जलो। वो चंद्रगुप्त में रहे वो कविता कि युद्ध कर पयान जात हैं, युद्ध करे के लिए जात हैं, से पहर मैंने वो एक किस्म से प्रेरणादायक रहे वीर बनकर और उकरे से संबंधित रहे और बड़ा वो का कह चाहे शास्त्रीय ढंग कर वो कविता है। एखन तो मैं भुलाई गलूँ कि ये नहीं करत हो। अच्छा। हाँ। तो हुआ से भी सम्मान मिला? हाँ, तब हुआ भी मोके बहुत मने आदि मन बहुत वो कविता के सुन के मन बहुत प्रभावित होले और बहुते जोर से ताजी बजाए रहे। हाँ, कहले कि हम ऐसा इनको ऐसा नहीं समझते थे। हाँ। लेकिन तो सबको सरपास कर गए कहत है। हाँ हाँ। हाँ, मैं कहूँ ऐसे बात ना कह, मोके मोके लाज लागे ला सब सुने के में। हाँ हाँ। उसके बाद नागपुरी में भी कविता पाठ कर करवाए रहे तो उकर में भी कविता पाठ बढ़िया से कर लो। हाँ। तो यह लखे मोर राग हुआ भी जलक। अच्छा। हाँ, शेखर में ट्रेन बेची थाकल रहो, बीमार सीट रहो। अच्छा। तो बुलाए रहे फिर भी जाए रहो, शेखर में एखनों से बेची दुबर पातर रहो लखे लगेला। अच्छा। हाँ, लेकिन वही बात हले जे काढ़ा कर खान रखदाल आहे नी। हाँ हाँ। वो जुवट के देखे रहा नहीं डरायल, नहीं डरायल। हाँ, बुझली? हाँ हाँ। तो उठी ना जब मैं पहुँच गलो तो उतना कमज़ोर जरूर रहो, लेकिन एखन जे लेके गाओ से लेके उठिन गालो और मोके मन से बहुत सम्मान मिलक, आदर मिलक। इतने मोके सम्मान मिले और तो नहीं भेटा है और उकर आकांक्षा भी नके। मोके आम जनता जे सम्मान देते नहीं वही मोर बहुत बड़का है, बहुत बहुत बड़का है। हाँ हाँ। एक ठार ठेठे टांगर जाए रही प्रोग्राम में। अच्छा। तो सेखन सबकर पारी होत रहे। अच्छा। एखन फलना गावे, एखन चिलना गावे, एखन नहीं गावे, एक दू दू ठो दू दू ठो उमन देते रहे गावे के। तो जे मने पारी अलग अलग आ मोर पारी अलग सेखन एक ठो आदमी स्टेज थिन पहुँच गए। अच्छा। कहते मेघनाथ ओझा जेखन गावे सेखन क्यों ना बजाब, विनती करत है। अच्छा। तो जिस संचालक से कहते काले इठी ने गावे के लिए आ है तो रोज बजाई नहीं दे भूल का लखे मजा लागी। इनकर बात के तो रोज में सुन लो पहले, इनकर जो बोली निकल से सेके तो रोज में सुन लो पहले, उकर बाद मन करी तो बजाब आ नहीं करी तो ना बजाब। तो मोर भाषा my कर माटी कर सोंध आवे लौकर। मैं बेसी से बेसी भाषा के अपन माटी का सोंध में मिलाए खोजो ना। अंग्रेजी, उर्दू और हिंदी और संस्कृत का शब्द मोर थिन अगर होबो करी तो बहुत मुश्किल से होगी। यह बात है। काले जब मैं नागपुरी कर गीत बनात हो, चाहे नागपुरी कर कविता बनात हो, और उकर में नागपुरी कर शब्दे नहीं रही तो वो मोर खातिर वो का लखे के कहूँ मैं नागपुरी। हाँ बिल्कुल। अगर नहीं भेटा थे रोरे के भाव के प्रकट करेगी नहीं पारती रोथिन कोनो विकल्प नखे तो के लगाओ। मैं यह सोच के चल हो। और कोनो कोनो ठिन अगर मेल नहीं खाते होल भी मैं संस्कृत के चाहे हिंदी के रखत हूँ, मेल नहीं खाते हो। अगर मेल खाते हो तो मैं नहीं खोज के जाऊँ ना मन के, यह बात है। तो गालो तो सबके रीझ लगल। कहले ठीक कहले, इनकर सादा गीत में जितना मजा है उतना बाजा में नखे नखे मजा गल। एखनो ले वो आदमी रोरे के बता सकेला एखन जिंदा है करम दयाल। अच्छा। उनका नाम है के। अच्छा। वो भी शिक्षक रहे। हाँ हाँ। ठेठे टांगर कर। अच्छा। और तो सब चल गए हुआ रहा एक तो केशव सेनापति। हाँ। वो भी मास्टर रहे। उनकरे बहन रहे बासंती कुमारी बासंती। हाँ। तो जाए मधुबन भी जाए रहे गावे के लिए। मधु के भी पूछ सके और अब उनकी आई ढाई के नखरे से मैंने कहे पार। हाँ हाँ। तो बातचीत तो अब बहुत सारा अच्छा हो गया। अब आगे का सवाल पूछो। अब आखिर बटे हमरे जात थी। हाँ, बेरा भी बहुत हुआ थे। हाँ, बातचीत कर। हाँ, तो हाँ, अब हम चाहिए। हाँ, कि एखन जो नया पीढ़ी के छुआ मन पढ़त हैं। हाँ, या नागपुरी हाँ, क्षेत्र में अपन नाम कमाए के चाहे। हाँ, ना या नागपुरी से कोई रचना करत हाँ, हैं चाहे कुछ उस बटे काम करत हूँ मन छुआ मन के क्या संदेश आपने देख चाहे ना कि वह नागपुरी कर सेवा कर सके ना अपन नाम के बजाय सके। अच्छा तो मैं यह कहूँ कि नागपुरी के एक ठो बात यह यहाँ लिखल है, वह बात मोर में है। नवोदित रचनाकार मन के 3 ठो मूल मंत्र देत हो। उच्चार करे खोजबे होल एक है नागपुरी में सोचो। मैंने कोनो बात के बोले खाए चाहे कोनो कहानी लिखे खाए चाहे कोनो निबंध लिखे खाए ओके सोचो तो नागपुरी में, नागपुरी में सोचो। और नागपुरी में बोलो, जेके सोचो थे सके नागपुरी में बोलो। और नागपुरी में लिखो। नागपुरी में अगर ऐसा होला कि जखन लिखे के लगे नागपुरी में तो आदमी हिंदी के नागपुरी में उल्टा करते जाए ना। अनुवाद के का कहे ना नागपुरी में? उल्टा, उल्टा कहे ना। बहुत कोई हो कहे कि नहीं जान भाई, नहीं जान भाई। हाँ, बहुत कोई के पता नहीं। हाँ, बहुत कोई के पता नहीं के। बहुत ऐसा चीज़ के मोके बताए के मन करेला, कहे के मन करेला, लेकिन के कहूँ कहाँ बताऊँ। हाँ, एक ठाऊ करण ना हो कि का ना हो खुट्टी में, खुट्टी में वो बार बार बुलाते हैं मोके खुट्टी में आए के तनी चोबा मन के कोनो आशीर्वाद तो देव। हाँ। मैं जाए खोजत लेकिन नहीं जाए पारत हो। वहाँ मोके जाए खाए मैं स्कूल में जे लेके पढ़ात हूँ से लेके मन के मैं पढ़ाऊँ। हाँ, एखनो ले मैं बताऊँ। मैं देखो ऐसा संघर्ष कई रहो मैं जे शिक्षक नहीं रहते रहे वह विषय के पढ़ात रहूँ। अच्छा। तो हिंदी कर मैं विद्यार्थी ना लगूँ लेकिन मैं हिंदी पढ़ात रहूँ। पाछे बहुत किताब मैं रहे हो। हाँ हाँ। इसे मैं पढ़ाई नहीं जात रहूँ। हाँ तो कोई भी टीचर हाँ, है शिक्षक है तो पढ़ाई हाँ, के पढ़े के पड़ी। हाँ, रस और श्रृंगार, रस और का अलंकार छंद कब भी मैं पढ़ात रहूँ। अच्छा। हाँ, तो से ले मैं एखन मोर किताब में भी उ चीज़ के पाओ। हाँ हाँ, पाओ जो के पारखी है से पकड़े के पारी, और नहीं पकड़े के पारी तो का करे। हाँ, तो कोई उपाय न खे। ओकर तो मोहे कही हो अगर अंधरा नहीं देखे को सूरज का करी। हाँ, बैठ कर दोष देखे नहीं अगर अंधरा नहीं देखी बोले वही बात है। तो यह बात है मैं सोचूं मन में और नागपुरी में बोलो और के लिखो। अगर सोचबो अंग्रेजी चाहे हिंदी में तो बोले भी उसने हुई और लिखे भी उसने हुई, वो शुद्ध नहीं हुई। हाँ। वो कहे चाहे तो पेट कंची हो जाए। हाँ, हाँ। बुझली। हाँ। पेट कंची ठीक ना लगे। हाँ। भाषा में एकदम हर हरा के चले के चाही। हाँ, बिल्कुल। बुझली। मैं जखन घर के पढ़त रहो तो ई का कहे न से संतू भाई जे रहे प्रमोद हाँ, कुमार प्रमोद राय। कुमार राय। हाँ, करा दे धीरे तने धीरे धीरे पढ़ू रोरो तो मुखो जोश जोश में बैठ रही थी कहा मैं कल उसन बात लिखे तो से बात होला। तो और एक बात सिकर में कहूँ छुआ मन के जेमन नागपुरी सीखत है, पढ़त है, लिखत है, जेके नागपुरी से प्रेम है, जेमन नागपुरी का ज्ञान अर्जन करे खोजत है मन के मैं और एक ठो बात कहूँ कि जितना अनपढ़ गांव है तहाँ जाओ आ ऊ मन ठिन कोनो विषय में बातचीत शुरू करूँ आ ऊ मन गोठियाबै से के सुनबै। बिल्कुल। काले एखन नागपुरी कर जे मूल शब्द मन है ओहे मन ठिन है। हाँ। हमरे मन ठिन तो आप दोगला हो गए। हाँ, आधा मिश्रण हिंदी हो गेलक। आधा हिंदी, आधा अंग्रेजी, आधा नागपुरी। हाँ, तो एखन तो आप रौरे का खोजत थी। हाँ। अब एखन कब रौरे का चाहत थी। हाँ। बुझले। मैं करे सको ना, मैं करे पारत होनी कहबै। हाँ। अरे पारे क्रिया हमरे मन सकना क्रिया है के। हाँ, हाँ। एखन देखो का कह रहे थे बंगालो बंगालियों मन कहे ना उत्तर देते पारछे ना। हाँ, मन फोन में उठाओ तो वो बंगाल में मन छुआ मन रहत रहे हुआ। हाँ। शेखर में फोन करत रहो। हाँ। तो ई मनक फोन उठत रहे लेकिन नहीं जवाब मिलत रहे। शेखर उ बोलने वाला बोलत रहे। हाँ। कि उत्तर देते पारछे ना। तो ई पारिक शब्द जे है से वो है। हाँ। तो हमरे मन के बोले में का लाज लगेला। बहुत कोई तो यहाँ अपने के का समझे न का नहीं मसाए मसाए के हिंदी के बोले ना ठीक है रोरे नहीं जानत थे थे ठीक तो कोनो बात नहीं थी, लेकिन कम से कम जेके जानत थी सेके तो गोठी हो कम से कम। बिल्कुल बिल्कुल। हाँ, ऐसे में रोरे नागपुरी कर सेवा का कर का करब। हाँ, बात सही। सबके अब रोरे हिंदीए करब हिंदीकरण कर देब तो नागपुरी कर माने खत्म हो गए। हाँ, खत्म हो जाए। यह बात के मुके एक ठो प्रोफेसर कही रहे आर.पी. साहू, राम प्रसाद साहू, जानो हाँ। हो कि नहीं जानीला। खड़िया कर जे रहे। खड़िया कर जे रहे घोषणा हाँ। हाई स्कूल में बेचारा नुकसान हो गए शुगर कर बीमारी। उनकर बेटा शायद एस.डी.ओ. है। अच्छा। हाँ, लातेहार में रहे उनकर बाद कहाँ है नहीं जानू। तो वो मुके कहना मंच में कहना मोर आयो जे नागपुरी के बुझी उखे मैं नागपुरी को। हाँ, हाँ। काले मोर आयो नहीं पढ़े। अच्छा। लेकिन वो नागपुरी गोठी आयला ओहदार कर गीत के वो बहुत रिझेला आ बहुत सु मने उनकर बड़वारी गोठी आयला। तो इनकर गीत में बेसी से बेसी मौलिकता है नागपुरी कर। तो मैं उतना तो अपील खींच के नहीं कह पा रहा हूँ कि मोहे इकर में मैंने सबले आगे हों से बात लिखे, लेकिन जितना पारत हूँ मैं नागपुरी माय कर सेवा करे के लिए उनकर जो असली रूप है से हेखे में रखे खोजत हो यहाँ। यह बात है उकर में। और तो छुआ मन के और का कहूँ मैं। एखन नागपुरी में आप कैसन व्याकरण है, कैसन रचना है, कंपोजिशन जेके कहेला। हमरे खन व्याकरण रहे, कंपोजिशन रहे, अब एखन कैसन है से नहीं जानू मैं। नहीं तो मैं तो अंग्रेजी भी पढ़ात रहो, संस्कृत भी पढ़ात रहो, हिंदी भी पढ़ात रहो, से ले मोके तीनों भाषा कर ज्ञान रहे। और मैं दुर्भाग्य रहलक कि मैं एम.ए. तो कर लो, पॉलिटिकल साइंस में कर लो, छुआ के खिलात रहो हो बगीचा में गोटे मुड़ा कर घर में भाड़ा में रहो सकें। अच्छा। और वह बगीचा में छुआ खेलाते खेलाते पढ़ के मैं एम.ए. कर रहो। उकर बाद अंग्रेजी कर में तैयारी कर रहो, लेकिन दुर्भाग्य से मैं फार्म भरे के नहीं पार लो। हाँ। तले पाछे कोई अड़चन मोर ठिन आ गलक तले उ रह गलक से रह गलक ओके लिखे के नहीं पार लो। अच्छा, अच्छा। हाँ, यह एक ठो मोर विद्यार्थी जीवन कर एक ठो दुख मोर ठिन रह गलक। मैं लिखतो तैयारी रहे, मैं खाली फार्म भरे के नहीं पार लो मैं। अच्छा, अच्छा। हाँ, कोई मैसन मजबूरी आए रहे। हाँ वो तो समय परिस्थिति बदल गई हाँ तो। हाँ ओ टाइफाइड बीमारी हुई। अच्छा। 6 महीना सुत रहो मैं। और वो राइस के सामने बताया हो। मैं बेसी तो नहीं कोनो कहत हो, तने कुन देख लो है कि बनफूल किताब। हाँ हाँ। यह के प्रबोध कुमार राय कर सही। हाँ हाँ। 1 रुपया 25 कचे एकर दाम रहे। अच्छा। रंगीला झूमर और रसीला डमकच एकर नाम रहे। अच्छा। हाँ। तो फोटो कॉपी कर बन के राई खोई के का कर देखो। बनफूल ने 2 शब्द सराहना के। ये लिख है विशेषर प्रसाद केसरी। केसरी। शेखर नहीं डाल्टनगंज में रहे। अच्छा। हाँ। और राम प्रसाद बाबू भी शेखर कोई जल बोर्ड में रहे कि बिजली विभाग में रहे, लेकिन वो शेखर नहीं कॉलेज में नहीं आए रहे। अच्छा। हाँ, उस पहले वो कोई ऑफिसर रहे। अच्छा, और अच्छा। डाल्टनगंज में रहे। अच्छा, वो भी। हाँ, तो शेखन में हुआ जाए रहो उनकर से भेंट घाट करे। ऐ देखो एक इनका लिख है। बनफूल के अपन सुंदरी है, ना कोई बनाओ ना सिंगार, फिर भी ऐसन जे मन के एक बारगी मोह लेवे, जैसे लिख है। गगरी के मुड़े धरी आचरा ओलट करी, धीरे धीरे पंथे पगु ढारी रे सजनी, बसी आफू कत नट बरे। हाँ। अब आगे क्या कहते हैं ओहदार जी, इस गीत के 10-11 राग में हमरे के गाय के सुनाए रहे। एक गीत के? एक ठो गीत के। हाँ हाँ। 12 गो राग में हम गाय के सुनाए दे रहे। अच्छा। हाँ। तो शायद कोई होबे होई कि एक ठो गीत के 12 गो राग में गाने वाला। हाँ हाँ। तो मैं तो अपन वर्णन नहीं करत हूँ। हाँ हाँ। रोबरे भी नहीं सुन लो। हाँ, बीपी केसरी कर। काली मैं गोठिया घोल को विश्वास नहीं कर मैं। हाँ हाँ। लेकिन मैं के डरे दिखा देता हूँ, ये देखो लिख रहे हैं। हाँ हाँ, डाल्टनगंज में उभरा रहा है। हाँ। बहुत बेस। अब आखिर एखनो लेबै के 3-4 ठो राग में तो एखनो गाय सकूँ, लेकिन भुलाए भुलाए गेलहुँ कि 12 गो राग कोन कोन रहे। हाँ हाँ, तो समय के साथ तो ध्यान से तरी मैंने भुलाए जाएला नहीं। हाँ, भुलाए जाएला। हाँ। तो हाँ, तो अब आगे बोलो। अब आखिर में जाए से पहले एगो मसाल कर कोई रचना के सुनाए दो। अच्छा। या बनफूल कर ही चाहे जोन के अपने के और अच्छा लागे से के सुना दो। फिर आज के लिए इतने, फिर हमरे अपने। अच्छा, मसाले करके गाय देत हम। हाँ हाँ। अच्छा, एक चीज़ और पूछे के चाहे तनिकुन के गीत से पहले। हाँ। आपने तो झारखंड आंदोलन के भी बहुत नज़दीक से देख हुए, तो झारखंड आंदोलन कर भी गीत लिखे हैं का? आहे, लेकिन हमरे के सोच सोझे मारे के नहीं घट लगत रहे। हाँ हाँ, चूँकि हमरे मन के देखो साहेब मन चाहे कोई भी हमारे मन पर बड़ा तिरछा नजर रखत रहे। हाँ, चूँकि सरकारी पद में रहे हैं आप। एक ठो बात बतात हो। एक ठाव एक ठो मंत्री साहेब आए रहे, मुहे प्रभारी में रहो, मंच कर ऊपरे भाषण दिले, बहुत सुंदर भाषण रहे। मैं भूकर बड़ाई कर रहा था, एखनो ले अच्छा बात बोल रहे। सेखन वृक्षरोपण बहुत तेज गति से चलत रहे और उकर योजना मन भी चलत रहे और उकरे बारे बहुत सुंदर भाषण देना। अब मुँह जब मुखे बोले के लिए भी बोल रहे तो मुँह बोल लो, तो एक ठो बात में इतने का बोल दिलो कि गाछ के लगाले भर नहीं बनी, गाछ कर हिफाजत भी करूँ और उके पोस के बढ़ो छुआ रखे। यह बात के मैं बोलो उतने में वो रंग रंगाई गए और हुआ ले आके मुके ऑफिस में डांटता है। अच्छा। हाँ, कि आप हमको वहाँ पर मैंने डिम लाइट कर रहे हैं। हाँ, हाँ। आप अपने बोलते जा रहे हैं। मतलब हम कोई बुरी बात नहीं बोले थे सर, आपने गाछ लगाने की बात कही, अच्छी बात थी, मैं भी उसका समर्थन करता हूँ, लेकिन अगर उसको संरक्षण न दिया जाए तो गाछ रोपने का कोई मतलब नहीं है। हाँ, मैंने कोई बुरी बात नहीं कही है। तो आप लोग को हम पैसा देते हैं हमारी सरकार की ओर से और आप सरकार के विरुद्ध में जाते हैं। मोर को ये तो मौके मेमना बनाए दिलक, ये बन गलक लोमड़ी, मन में कहत हो। हाँ। बुझले, मैं कहली का ई मंत्री मन है। अच्छा भाई, चुपचापे रहो, का करो। तो मैं के नहीं बताऊँ कि के रहे, काले बताऊँ होले आदमी को लोग कही। हाँ हाँ, नहीं तो एगो तो बंदिश भी सरकारी चूंकि कर्मचारी रहे तो एगो बंदिश भी रहे अपने के चूंकि हाँ तो देखो, लेकिन मोन में एक बात है बाप, मोन में मैं निडर हूँ, मैं नहीं डर हूँ न के को। मोर में बहुत गीत है, लेकिन रौरे के एखन मैं नहीं बतात हूँ। मैं एखन रौरे करी नहीं मुफ्त वाला जे बतात है नहीं, ओकरो मोर गीत है, वो हंसी ठट्ठा में है। अच्छा। हाँ वो ये देखो यहाँ है नहीं। हाँ, हाँ। हंसी ठट्ठा। हाँ, हाँ। इकर में वो गीत मन है, मैं सरकार के भी नहीं छोड़ूँ। काले जब सुप्रीम कोर्ट कहते कि इस प्रकार का जो दिया जा रहा है फोकट में, इससे देश का कल्याण होने वाला नहीं है, कब तक तुम दोगे? हाँ हाँ। और दूसरा सब तुमको खर्च करना चाहिए, जो कल्याणकारी कार्य है उसमें खर्च करो, और तुम पैसा दोगे ऊपर से, अनाज दोगे ऊपर से, कपड़ा लत्ता दोगे ऊपर से, पैसा दोगे, वो आदमी काहे काम करेगा? आदमी काम काले करेला, अपन आवश्यकता के पूरा करेगा, पूरा करेले। हाँ। और जब उके कामे करे तो नहीं देबे तो मन के तो गोड़ हाथ के काट के राख दिले, उको रहे माने होले। ये गीत मोरा है ये थी ना। अच्छा। सुनो भल हंसी लागी, बुझा थे मन नहीं डरा हूँ के खो काले डरा हूँ, सोच बात के सही बात के कहीं मैं कहा। हाँ हाँ, बात सही है। हाँ तो ए देखो ही ने और है तो यही बन बाकी है, एखन बिगुल बाकी है। अपन कर अपन देश बता, मधुबन प्रकृति वाला है कि पीड़ित, इकर में खाली प्रेम है, प्रेम कर चर्चा है, प्रेम कर विकृत रूप भी है। अच्छा। प्रेम कर सात्विक रूप भी है, इकर श्रृंगारिक रूप भी है, और इकर कुरूप रूप भी है। अच्छा। सबकर वर्णन इकर में है। अच्छा। और एखन इकरे में मैं बेसी चलो ना। अच्छा। काले देखो यूट्यूब में 12 बरिस से 40 बरिस तक के आदमी देखे ना। हाँ। आ उ मन करवा से उसन मसाला नहीं दे भल तो मन नहीं देख देखबे नहीं करवाए। हाँ। तो मोह तो एक बिजनेस वाला धंधा धैर हो तो मोके तो उसन मसाला देखे पड़ी। हाँ हाँ, है ने, तो ओहे लखे मसाला देना। हालांकि मोर गीत कर पाछे तनिको मनी खोल जरूर संदेश रहेला। हाँ हाँ, चाहे कोई भी गीत है। हाँ हाँ, उकर में मोर संदेश रहेला। हाँ बहुत बेस। एखनो में आहे ऐसन गीत में तो एगो अति इकर मसाल कर कहत रहे। ओहो मसाल कर, अच्छा अच्छा। तो इकर नाम है कि भारत माता। हमरे कर भारत माता, भाई बहिन हमर नाता। हमरे कर भारत माता, भाई बहिन हमर नाता, भाई बहिन हमर नाता। खाठी कमाठी सबेर कर कोरचरा, एकता आजादी पाली बागरा, अब नखे घर क झगरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। एकता आजादी पाली बागरा, अब नखे घर क झगरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। आगे बनली बोका, जान बुझ खाली धोखा। आगे बनली बोका, जाने बुझे खाली धोखा, जाने बुझे खाली धोखा। अल बहते मोती झांझर हो रहे जैसन झांझरा, देश के करली बटा बखरा, से पाप धोली कटरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। अल बहते मोती झांझर हो रहे जैसन झांझरा, देश के करली बटा बखरा, से पाप ढोली कटरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। नदी पहाड़ वन धरती में गाड़ल धान, नदी पहाड़ वन धरती में गाड़ल धान, धरती में गाड़ल धान। जिनगी आहुति करी सब करबई कर पहरा, छाती में चोट साहब बाजरा, कि मुड़े बोह भयंगरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। जिनगी आहुति करी सब करब कर पहरा, छाती में चोट सब बजरा, की मुड़े सब योंगरा, की मुड़े बोहब अंगरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। भारती हमर जाति सब चलो जोरी पाती, भारती हमर जाति सब चलो, हम सब चलो जोरे पाती, सब चलो जोरे पाती। भेद विभेद के मेटा देव जैसे आखरा, देश बदे बनब बनी बकरा, मेघनाथ जाने एतरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। भेद विभेद के मेटा देव जैसे आखरा, देश बदे बनब बलि बकरा, मेघनाथ जाने एतरा, दिल माझे बहे प्रेम पाझरा। यह भारत माता के गीत जे है गीत। तो बहुत बहुत धन्यवाद बाबा की आपने इतना सुंदर, इतना उमेर में भी इतना सुंदर आपने का राग है। बातचीत करे का तो इतना सारा मन है और इतना सारा बात है कि कई दिन बैठब से वो बात नहीं सिराई। वो तो वही बात है। तो अब हम चाहिए कि आपने से विदा ले, अगर कोई बात ऐसा जे के आपने बताया चाहे। एक ठो प्रकृति का रोरे के गीत सुना देत हो। हाँ, ओकर बाद हमरे विदा ले। हाँ, इकर नाम है के नवा अभियान। इकर मतलब है कि हमरे मन आज़ाद देश के कर ली पाली, तो हमरे की देश कर श्रृंगार करे चाहिए। हाँ हाँ। तो काल के श्रृंगार कर ई एक ठो खाली ई एक ठो बहाना लेके ई ई है वर्णन करो तो मैं बिहान कर। अच्छा, प्रातःकालीन वर्णन है के। हाँ हाँ। अब रात बीतथे धुंधुयंदा फाटथे, सियारमा कर भागथे, सुतलमा भाजागथे। मुर्गाया गम जानी को करे चोकरथे, का भाखा बोलथे, का संदेश बाटथे। मुर्गाया गम जानी को करे चोकरथे, का भाखा बोलथे, का संदेश बाटथे। फूल कया चरा गहे धूका धाम की बहे, गाछ खूट डोलत डारि पात लोरथे। वायु बेरे छिनावा, वायु बेरे छिनावा, अमर कथा कहथे, का भाखा बोलथे, का संदेश बाटथे। वन कुंजे चले अली खोजथे कुसुम कली, भावांग रसे मातथे, करम गीत गावथे। वन कुंजे चले अली खोजथे कुसुम कली, सावांग रसे मातथे, करम गीत गावथे। फूले फूले रस भी, फूले फूले रस भी, आपन घर भरथे, का भाखा बोलथे, का संदेश बाटथे। फूले फूले रस भी, आपन घर भरथे, का भाखा बोलथे, का संदेश बाटथे। कुहू कुहू ईसन बोल काके पूछथे कोल, प्रेम गीत गूंजथे, राग रसे झूमथे। कहु कहु ईसन बोल काके पूछथे कोई, प्रेम गीत गूंजथे राग रसे झूमथे। केकरा परिछन बदे केकरा परिछन बदे रसक धार बहथे, का संदेश बाँटथे का भाखा बोलथे। केकरा परिछन बदे केकरा परिछन बदे रसक धार बहथे, का भाखा बोलथे का संदेश बाँटथे। मेघनाथ गुण थे ओ सब लौकथे, कौन मोती चमकथे कौन हीरा दमकथे। नवा बिहान भेलक नवा बिहान भेलक नवा बेर युगथे, का भाखा बोलथे का संदेश बाँटथे। नवा बिहान भेलक नवा बेर युगथे, का भाखा बोलथे का संदेश बाँटथे। ये हर कड़ी में का भाखा बोलते और का संदेश बाँटते से उकरे से सवाल से संबंधित है। उकरे में सवाल है, उके इसे सवाल पूछल जाते कोई का भाषा है कि कौन भाषा के बोलते और का संदेश के बाँटते। हाँ हाँ, तो इकर अर्थ हुआ यहाँ है उके खोज पड़ी। बहुत सवाल भी पूछते जाए खोज हुआ मन के। हमारे हाँ। के ट्रेनिंग में हमारे मन के वह सब सिखाए जाते रहे कि कैसे आप विद्यार्थियों की जिज्ञासा को बढ़ाएंगे। हाँ हाँ, तो उकर वास्ते रहे प्रश्न विधि, सवाल पूछिए उसको और जब वो सवाल का जवाब नहीं देगा तब आप उसको बताइए बताइए। हाँ, आपको उसको सोचने का मौका ही नहीं दीजिएगा तो उसका ज्ञान का विकास कैसे होगा। हाँ, इसलिए उसको आप बताइए, उसके बाद क्वेश्चन पूछिए कैसा क्यों कहा यहाँ क्या हुआ है यहाँ पर, और नहीं जानता है उसके बाद उसको बताइए। तो से लखे मोए इस सब के ओहे न बनावे करो ताकि के पढ़ो और अगर भेटाए तो तनी मनी ज्ञान के पाओ। हाँ, और नहीं होले तो क्या बात है। मन नहीं करेला कि मुख्य तो ऐसा मन करेला कि हर विषय पर पूछते रहती, हर विषय कर गीत सुनाती, कहती तो सुनाइयो देतो। अगर यूट्यूब का सुने का खोजा भले का तो यूट्यूब कर गीत भी मैं गा दूँ। यूट्यूब में है हाँ प्रेम परक गीत, हाँ, लेकिन उकरो पाछे मोर कोनो संदेश है। एक अच्छा ओके सुनाइए देव तो आप देख लो मोय एक नारी अंगे फाटल साड़ी रे, जाकिट भंगाला झोला खांधे टांगल रे, भाभी का लिखल ई कर लीला रे, जिंदगी भेलक जा रे, भाभी का लिखल ई कर लीला रे, जिंदगी भेलक जा रे। केहू कोनो पूछेला इशारा करेला रे, मरल बताएला चिन्ह के देखाएला रे, भाभी का लिखल ई कर लीला रे, जिंदगी भेलक जा रे, भाभी का लिखल ई कर लीला रे, जिंदगी भेलक जा रे। कखनो मुँह हँसेला कखनो तो कांदेला रे, सिसकी उठेला गटर चमकेला रे, भाभी का लिखल ई कर लीला रे, जिंदगी भेलक जा रे, भाभी का लिखल ई कर लीला रे, जिंदगी भेलक जा रे। के खोखा के देखेला लार घूटी रोहेला रे, नितो मांगेला एक टक देखेला रे, भाभी का लिखल ई कर लीला रे, भाभी ले भाभी का लिखल ई कर लीला रे, जिनके भेलक जहरे। के के का कही ई तोहे के बौराही रे, नख संसारे सब लखे भेल टुअरे। भाभी लिखल ई कर लीला रे, जिनके भेलक जहरे। भाभी का लिखल ई कर लीला रे, जिनकी भेलक जहरे। केकरो बेटी हे के केकरो पुतहु से के रे, विपट लीला थे मेघनाथ कल पथे रे। भाभी का लिखल ई कर लीला रे, जिनके भेलक जहरे। मेघना भाभी का लिखल ई कर लीला रे, जिनके भेलक जहरे। ई किताब हमने ई गीत के नाम के बौराही। और कौन सा राग रहे? हाँ, कौन राग में रहे? ई राग है के बंगला के रंग में। अच्छा, बंगला का बंगला झूमर के रंग है। रंग, हाँ हाँ, बंगला झूमर के रहे विशेषता रहे बाबू की बंगला झूमर कोई गावत रहे तो ओकर संगे रंग देत रहे। रंग के मतलब छंद के बदल देते रहे वो। हाँ, हाँ, गावे का शैली बदलत रहे। हाँ, बदल देते रहे। ऐसन रौरे देखा फगुआ में भी आए, मैं तो बनाओ हूँ लेकिन एखन उनके बहुत कम लोग बनाए ना, कम आदमी में गावे तो गावे ना, जैसे महावीर सिंह में गावे ना, आए महावीर नायक गावे ना, महावीर जी भटिया वाला वो गावे ना, उकर बादे वो गावे ना, महावीर साहू गावे ना। हाँ, इमन का कहे ना पचरंगिया फगुआ कहे। हाँ, पचरंगिया। हाँ, उकर में उकर बादे और बंगला में है प्यार हवेला, उकर में दोहा चौपाई में चलेला, उकर बाद में फिर राग आवेला, ये सब है। तो ये बौढ़े के मने पगली होला। हाँ हाँ, ठेठ भाषा में कहब तो पगली, पगली तो पगली के कहल जाए। हाँ हाँ। तो यहाँ पगली कर वर्णन करल जाए है बस। तो इकन में कोनो खराब बात तो नहीं। नहीं नहीं, और सुने में भी बहुत आनंद लागल। हाँ। तो इकर से कुछ संदेश भी मैं देखता हूँ ना, सरकार कर भी ध्यान ही बटे जाए चाहिए कि ये भी एक ठो नारी शक्ति पर एक ठो कलंक है कि एखन बौराही मन भूल चलत है, कांदत है का गात है, कतना तलपत है बिड़कत है, लीलार कर मने कपार होला। विधि का लिखल भाभी, भाभी कर मने होला विधि, विधि मने ब्रह्मा, ओकर कपार में का लिखल कि इतन ओकर जिंदगी है से जहर हो गए, जहर लखे जहर के खाए के कुछ जियत है। तो इकर जवाब के कठिन है, समाज ठिन हो चाहिए, वही तो कहल जाए ई केकरो बेटी है के ई केकरो पुतोह है के, लेकिन आज इकर क्यों न खाए, सब लखे टुअर हो गए। तो एक ठो मानवता कर कलंक है कि तो आज तो क्या कहल जाए, बात तो बहुत है, बहुत है, लेकिन सबके कहे के लिए ना तो समय है अपने मन के भी, और न तो कहे के लिए मोके तो क्या करब, मैं तो इतने कहलूँ कि मैं बैठले रहता हूँ, हर गाते रहता हूँ, अपने मन सुनते रहते हैं, लगे लागेला, लेकिन उसमें सब खेचे आए। हाँ, सबका एक पाबंद समय है। हाँ, और सबसे बड़ बात है कि आपने कर आशीर्वाद मिल गलक, आपने से भेंट हो गलक। पहिल धाम हम तो नहीं। हाँ। आपने से और कई धाम हम मिल ही, लेकिन आज कर मिलन। हाँ हाँ। ये ऐतिहासिक मिलन है। हाँ हाँ। जे एगो चिन्हा बदे रह जाए। हाँ हाँ। ऐतिहासिक मिलन है। और आपने इतना उमेर में भी इतना सुंदर गायन कर प्रदर्शन करत हैं, इतना इतना सुंदर गावे न उकर कहे नखे। और हम चाहिए कि आपने यही लखे गाते रहें, लिखते रहें, अपने स्वस्थ रहें, ऊपर वाला से कृपा अच्छा। विनती करें। और एक ठो बात आपने कि मैं कहूँ, आपने भी प्राध्यापक है कहे, मैंने आपने भी एक तरह से ज्ञानदाता है कहे, तो छुआ मन के अपने मन व्याकरण में रचना मन में कैसन पढ़ाए ना, का लिखे पढ़ाए ना, जैसे व्याकरण है ओकर में अपने मन सर्वनाम में कै ठो सर्वनाम के बताए ना अपने मन। एखन तो जैसे पुराना में चलत रहे 7 बनाए रहे, लेकिन हम जब अपन स्तर से रिसर्च कर ली। हाँ। और बना ली तो हम एखन 6 गो ही बना थी। जैसे हमरे कर हियाँ का कह रहे हैं कि आपने जे एखन शब्द हम प्रयोग करत थी। हाँ। चाहे आपने जे बोलत हैं अति सम्मान सूचक मुँह के अलग सर्वनाम राख रहे हैं। हाँ। तो जब हम हिंदी और दूसर व्याकरण मन कर अध्ययन कर ली तो ओकर में पाली की पुरुषवाचक कर तीन रूप है, उत्तम पुरुष, मध्यम पुरुष, अन्य पुरुष। अच्छा। तो जब मध्यम पुरुष कर बात करी ले तो दूसर व्यक्ति कर चर्चा करती है। जैसे हम प्रथम पुरुष हो गए, आपने मध्यम, इमन हो गए अन्य पुरुष। तो आपने शब्द कर जब हम प्रयोग करत ही बोलत ही आपने खलाएं, आपने जात हैं, आपने देखबा, ऐसा आदर सूचक जिक्र है, तो वो जो मेन रूप में आवत है वो तो कहीं ना कहीं वो मध्यम पुरुष में आवत है। तो फिर हम चाहे जैसे कोई भैगना भैगनी के लिए तोहरे शब्द कर प्रयोग करें, तोहरे जाबा, तोहरे खाबा भैगना, इस तरह से भी। तो हम हमर दृष्टिकोण से हम जे सोची लो हिसाब से कि ये मध्यम पुरुष कर ही रूप हके और उकर व्यवहार हम मध्यम पुरुष के रूप में चर्चा करेले। ठीक है, मैं समझ गलो। आप मुझे एक बात बताओ, प्रथम पुरुष में जे प्रथम पुरुष कह उत्तम पुरुष में जे आवेला सर्वनाम, जैसे मैं और हम लोग कहिला हिंदी में, ओकर में मोय और हम ये दो ठो शब्द आवेला। हाँ, हाँ। एक वचन में मैं भी कहे ना, एक वचन में हम भी कहे ना। हाँ, हाँ। तो इकर में ये दुयो शुद्ध है कि इकर वो प्रयोग कर पीछे का कारण है? हमारे हिसाब से तो लागे प्रयोग कर पीछे कहीं ना कहीं प्रभाव, भाषा कर प्रभाव है, क्षेत्र विशेष कर प्रभाव हो सकेला। जैसे हम शब्द कर जो प्रयोग है तो ज़्यादातर रांची क्षेत्र कर आदमी मन बगरा करे ना। अच्छा, अब देखो मैं उकर व्युत्पत्ति बटे जाओ ना, उकर उत्पत्ति बटे जाओ ना, फल मैं हे पाओ ना। हाँ, कि मैं शब्द जे है के से हिंदी कर मैं शब्द जे है से उकरे अपभ्रंश के मोय मैं कर ही, और हम संस्कृत कर शब्द के उकर में आ छूट जाते, हम बच जाते, हम बच जाते, ये हो गलक हम से रखे दुयो कर माने हो गलक आई आई। हाँ, अंग्रेजी में। हाँ, है नहीं। अब इके तो अपने मन जान भाई, चूँकि भाषा कर अपने मन प्रकार विद्वान है के डिलीट नहीं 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 वैसन बात नहीं है, कही रहे हैं अपने मन सर्च रिसर्च कही रहे हैं, से अपने मन इस सब के समझो। लेकिन मैं अपन मन से बात के बताया हूँ। हाँ, हाँ, कि मोय कहला से मैं थी नजीक है। हाँ, हाँ। अपभ्रंश में ओहे आए हो भी ईश्वर में सोचो ना। बिल्कुल बिल्कुल। और ओहे लखे अहम सब संस्कृत में है। हाँ, हाँ। आ ऊकर में अछूट गलक और हम आई गए। हाँ, हाँ। वो भी माने ओहे होएला। हाँ, और ऐसे भी तो भाषा कर जो प्रभाव और एक तो हाँ, भाषा कर भी प्रभाव होला। ठाव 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 विशेष कहे ना, कई कोस जाए हो पानी बदलेला। हाँ, कई तीन कोस में भाषा पानी बदले, कई जब कोस जाए हो खोपा बदलेला। हाँ, बुझले। तो और एक ठो बात बताए खोजत रहो मैं में। हाँ, हाँ। जैसे मध्यम पुरुष होलक, मध्यम पुरुष में अंग्रेजी में दाऊ भी कहे ना, you भी कहे ना, और संस्कृत में त्वम कहे ना, और भगवान भी कहे ना। भगवान मने आप होलक, आ त्वम मने तुम होलक, तुम। हाँ। और थर्ड पर्सन जो है से उकर में ही होलक, सी होलक, it होलक, दिस होलक, that होलक, ये सब है। तो हमरे में नागपुरी में जो मध्यम पुरुष है उकर में पुरुष का तीन ठो रूप है। हाँ। एक ठो तोय। हाँ, हाँ, एक ठो रौरे रौरे, और एक ठो अपने। हाँ। और हमर नागपुरी के देखो कितना सुंदर भाषा है। और एक जगह और पाविल है सर कि तोहरे शब्द कर भी प्रयोग करे न, जैसे जे बहुत सम्मानित भैगना भैगनी मन ले इसन भी प्रयोग देखे के लिए मिलेला। तोहरे खाला भैगना, थोड़े जाता, तो भी आदर चाहे वो भी सर्वनाम कर। हाँ, रूप में ही पावी। वो तो तोहे से तोहरे होला। हाँ, हाँ, हाँ। नहीं, लेकिन बहुवचन में नहीं होई कि एक वचन में भी, एक वचन में भी होला। हाँ, हाँ, हाँ। होला। तो ये तीन रूप होला, तोय, रौरे और अपने। ओहे देखे तो अपने में भी उसले होला, एक ठो जात है लेकिन वो बहुवचन हो जाए, बहुवचन हो जाए, अपने कहा जात है। हाँ। इकन में अपने मन नहीं कहत ही हम। हाँ। अपने ही कहत ही, और एके अपने वचन मन जात है कहत ही, तब तो अपने मन ही रहे, बहुवचन हाँ, है। लेकिन इससे भी क्रिया हो जाते है कि अपने जात है, जात है क्रिया भी बहुवचने के दिखाए दिखाएला। हाँ, हाँ। लेकिन है के न होला, लेकिन नूना लगे। हाँ। है मन लगाव तबे हुई, तबे हुई। हाँ। तो इस सब चीज़ के हम जब पढ़े के दौरान खोजली, तो हम प्रयास कर ली कि नहीं इके इस तरह से प्रयोग करे चाहिए, छुआ मन के जाने के चाहिए। अच्छा, ओकर बाद जे शब्द कर जे भंडार बढ़ाए खोला, ओकर वास्ते उपसर्ग और प्रत्यय। हम्म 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 अंग्रेजी में भी है सफिक्स और प्रीफिक्स। हम्म हम्म प्रीफिक्स कर मतलब हो गेलक उपसर्ग और सफिक्स कर मने हो गेलक प्रत्यय। प्रत्यय। संस्कृत में वही चीज है, उपसर्ग प्रत्यय हिंदी में भी है, नागपुरी में भी है। अपने मन इतने में उमने मने शब्दकोश के बढ़ा सके ना। बिल्कुल बिल्कुल। हाँ, जैसे आहा, आहा एक ठो प्रत्यय है के पढ़ रहा। हाँ, जरलाहा, मरलाहा। हाँ, बौराहा। बौराहा। हाँ, ऐसन बहुत बनाबै छौ अब। हाँ हाँ ओहे लखे गर, अकिल गर, बुझ गर। हाँ। धनगर। हाँ, कानगर। है ई लखे आ ओहे लखे उपसर्ग भी देवल जा सकेला। बिल्कुल। है कि नहीं? बिल्कुल। तो आज हमरे एकर बातचीत होत रहे बाबा से, मेघनाथ ओहदार ऐसा शख्सियत है, एहे मनकर योगदान से आज जे नागपुरी कर संगीत या साहित्यिक समृद्धि जे होवत है, ऐसने व्यक्तित्व कर बहुत बड़ योगदान है कि आज नागपुरी कर कह सकिल कि संगीत कर जे क्षेत्र है या साहित्य कर जे क्षेत्र है, फलत है, फूलत है। और ऐसा शख्सियत जे एखन भी इतना उम्र में कई न कई गो किताब कर रचना कर रहे, मसाल है इकर संग कई 5 किताब इनकर छपल है और 7 किताब एखनो छपे कर इंतज़ार में है। और इतना सुंदर सुंदर रचना लिखन, यूट्यूब में भी एखन बहुत सारा इनकर गीत मन आवत है, गायक मन गावत हैं इनकर लिखल के और चलत है। आकाशवाणी दूरदर्शन में लगातार ही प्रयास करते रहलें और ऐसे शख्सियत से आज नागपुरी संगीत खड़ा है। तो ऐसा शख्सियत के कितना आदमी मन जाने ना, जरूर बताब आपने मन कमेंट करके। और ये एगो छोटा सा हमरे कर प्रयास है जे हमरे कर साहित्यकार मन है, गायक मन है, गीतकार मन है, से मन के सामने लाने कर जे अब नया पीढ़ी कर आदमी मन नहीं जाने ना। तो आपने मन के हमरे कर बातचीत कैसन लागल जरूर बताब। बाबा अपने से विदा मांगा थी और फिर हमरे भेटाब कहियो, तब तक लागिन अपने के जोहार करत थी, प्रणाम करत थी सब कोई के देखे वाले के जोहार, नमस्कार, जय जय नागपुरी। जय नागपुरी।